مکان پہ اڑ گئے سن اپنے پیارے حسینی صاحب جی جی بسم اللہ جی کیا کل پھر واپسی ہو رہی ہے اپنے شہر؟ انشاءاللہ اچھا یہ باہر ہی ہو جی میں ٹورنٹو آئے ہیں تو کل جانا واپس اچھا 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 کنی دور ہو گھر تو گھر تو کو 11 گھنٹے دور ڈرائیو ہے 12 گھنٹے بائی روڈ 12 گھنٹے جا بائی ایئر تو میں گھنٹہ ہی لگتا ہونا گھنٹہ ہی جا تسی بائی ایئر لے لینی ٹکٹ بائی ایئر ہی جانا ہے اچھا ہاں تو پھر تو گھنٹے دا سفر ہے ہاں گھنٹے کا انشاءاللہ میں پاکستان جانا تے نماز کدے بھی نہیں الحمدللہ مس ہوئی تے بندے پوچھتے نے نا بھائی سفر چ نماز تے میں بھی سفر کہاں دا ہے ہاں سفر کہاں دا ہے تو بویے پڑھ کے ہاں ہاں سونا مزہ آ جاتا نماز پڑھ جا بالکل تسی اوتھے سجدہ دیو تے اگلا سجدہ گھر جا دیو نماز مس ہوندا اے کو میں کہ ریگستان دا سفر ہے ہاں بالکل بالکل اس طرح ہی ہوتے بہت اچھا ماشاءاللہ سفر دیاں وہ سہولتاں رہی ہیں جڑیاں اچھا انکل میں ایک چیز اس سے پہلے رش پڑے میں جی ایک جی چیز شیئر کرنا چاہ رہا ہوں سنانا چاہ رہا ہوں جی جی ویسے تو چوہان صاحب نے بڑا کیا پھر وہی گل کرن لگے ہو بات کرنی اپنی دنیا ہے وہ تو حاجی چلو محمد احمد صاحب میں نے آپ سے ایک عرض کرنی ہے یار بھائی سیکنڈ ختم ٹھہر کر جو لیں یار ٹھہر جو ایک منٹ یار ایک منٹ ٹھہر جو میں یار بات صرف آپ لوگوں کو ہی مگر بولنے کا اللہ حق تعالیٰ ملا کی ہوا یہ ہے قدرت ہے نا کہ ایک ریئلائز نہیں شخص ہوا کہ میں بات کر رہا ہوں ایک آپ نے نبی کو قتل کرنے کے لیے گھر سے میں بھی نکلا تب کا تھا ہی بیٹھا ہوں بھائی اس ایک کو مسلمان کر دے اور پھر اسی پھر شخص تو کو بھائی واٹر اسی کو نبی کرنے کا تو بات ہاں جی جانشین کی بنا کہنے دے سدھو صاحب اللہ کی تسی دسو قدرت کی کہندے ہو سمجھ سکتے حسینی صاحب پہلے میں نے بات کرنی ہے کہنے آپ کرنے ٹھیک ہے اچھا حسینی صاحب بات یہ ہے کہ یہ عامر نذیر کو اور جس بندے کو مطلب یہ چاہیں گے اسی کو لائسنس ملا ہوا ہے بات کرنے کا کہ کون بلائیں گے تو کس کو لائسنس ملا ہے نہیں صرف عامر نذیر کو اور جو بندے مطلب یہ چاہیں گے ان کو لائسنس ملا ہوا ہے بات کرنے کا نہیں کوئی نہیں وہ تو چپ بیٹھے ہوئے ہیں آپ بات کر رہے ہیں کرتے مطلب کہ اس آدمی سے میں نے 1 منٹ مانگا تھا رہے جی اور اس نے سپیکر لگا لیا بدتمیز یہ اتنا ہے یہ جو انداز ہے نا مطلب جو بات نہیں عامر مطلب آپ اس کے نے پاس سپیکر کیوں لگایا اس نے سپیکر کیوں لگایا مجھے نہیں پتا کہ کہاں اور سپیکر پھر لگایا 1 منٹ بھی یہ کیوں نہیں رک سکتا تھا براڈ گر سکتی تھی یہ نہیں چپ کر سکتا تھا اچھا بھائی چوہان صاحب اور میں بات کر رہے تھے نہیں آپ کا چوہان بیچ صاحب اور میں آپ ٹیلی فون پہ بات کر لیا کرو پھر اگر آپ نے نہیں بات کرنے دینی تھی تو آپ ایسا کرتے کہ میں نے حسینی صاحب نئی کو بات کہتے کرنے والی بات نہیں کہی تھی میں نہیں نے اگر آپ آپ کے لوگوں سے اختیار میں 1 ہے کہ منٹ آپ مانگا ہم تھا دونوں کو آپ نے ہم دونوں کو میوٹ کر کے نیچے پھینک دینا تھا نا اگر آپ کے اختیار میں تھا تو بھائی میرے اختیار میں نہیں تھا میں نے اگر ریکویسٹ نہیں کی تھا آپ کو 3-4 دفعہ اگر نہیں تھا آپ کے میری چلو پندرہ بات ہن بیس کو منٹ ہو پازیٹیو گئے گل ہوتے کر لو ہن موقع ہے بڑا اچھا کوئی گل لے آؤ چنگی فون کر جی لو نہیں اب بات یہ ہے حسینی آپ صاحب جو بات ہر کرنی ہے وہ چیز کا کریں ایک نا ذرا موقع ہوتا ہے ایک وقت ہوتا ہے ہاں ٹھیک ہے اب وہ بات نہیں موقع رہی آگے ان نکل کو کرنے دیں اگر آپ کے پاس بات نہیں ہے تو پاتھی تے رکھ کے تو روٹی کھاندا رہا ساری عمر نہ کرو پھر اس باتیں طرح کرتا ہے ویڈیو اس کی سنے حسینی صاحب یہ پاتھی پہ موقع رکھ کے نکل روٹی گیا کھاتا تھا نہ کرو اس طرح بھٹو صاحب اس بکریوں کے باڑے میں یہ نماز پڑھتا تھا کہتا ہے جی طرح سارے لال جان مطلب جی اپنا یہ لیول ہے اس کا اور باتیں یہ کرتا ہے اور پھر حسینی صاحب اس کو سپیکر لگانے کی اجازت ہے اور ہمیں 1 منٹ ہم آپ سے مانگتے ہیں وہ بھی نہیں ملتا لگائیں نا آپ حد ہوگی میں نہیں آپ کو مطلب ہر چیز کا ایک موقع اور وقت ہوتا ہے اب بعد میں کیا فائدہ اس بات کا موقع ضائع ہو گیا نا موقع ضائع ہو گیا بیچ میں یہ محمد احمد بھی اب میرے آپ میرے بے میرے موقع میرے بات میرے کر رہے ہیں یہ میرے یار بابا محمد احمد اگلا بندہ تمہارے سے پہلے ویٹ کر رہا ہے تو کیا بیچ میں بولنے لگ پڑا ہے یا پھر یار سارے احمدیوں کے مسئلے تم حل کر لو جس دن کر لو گے ہمیں بتا دینا چلو کرو تو کر رہا نہ میرا آپ کو موضوع پتا لگ رہا تھا وہ بندہ اپنی ماری جا رہا ہے ادھیڑی جا رہا ہے بس وہی چلی جا رہا ہے اوپر سے وہ سپیکر لگا کے بھی بیٹھ گیا اس کو کوئی نہیں کہہ رہا کچھ مطلب اس کو سپیکر کی چھٹی کیوں ملی ہوئی ہے ہو گئی چلو بہرحال کرو جی اپنی کریں باتیں آپ ٹھیک ہے
जज़ाकल्लाह। शेर यार सब कर लें बात, गुस्सा ना करें आप, कर लें बात। और नहीं यार क्या गुस्सा करना, तू बदतमीज ही इतना, क्या तेरे से बात करें? स्पीकर क्यों लगाता है तू? यार तो मौका क्यों बस निकल- स्पीकर लगाता है तू? आपका मौका निकल गया बात करने का। तू स्पीकर क्यों लगाता है? अच्छा पीछे कर लेंगे, रिवर्स कर लें थोड़ा सा घड़ी को। घड़ी को रिवर्स नहीं ना कर लेते? जो पाथियां तेरे मुंह के अंदर चली गई हैं वो तो चली गई हैं। तेरे दिमाग में जो गंद भरना था भर गया हुआ है बचपन से अब तक। मैं कह रहा हूँ घड़ी को गोए रिवर्स वाली कर जगह लें पे 5 पढ़ा कर मिनट। नमाज तू मेंगने और गोए जो- वाली जगह पे वही पढ़ जो- पढ़ के तू जवान हुआ है, तो ऐसा ही मुसलमान निकलना था ना। जो मौका तेरे 5 वर्गे मिनट ही। पहले था वो अब और जान दूर दे चला यार, गया। जान दे, सारे बेईमान है हो यार तुसी। नहीं 5 मिनट पहले मौका था, अब मौका नहीं रहा। मसलन क्या, कौन मिस हुआ बीच में से? चौहान साहब नहीं है नीचे, उनको ले लें, वो उनके सामने शायद करना चाहते हैं। बिल्कुल। पता नहीं क्या मौका कह रहे हैं, मौका जाया हो गया, मौका जाया हो गया। चलो यार बुड्ढा छुड्ढा फिर सारी और सिचुएशन क्रिएट कर। मैं तो क्या घड़ी रिवर्स कर लो। जी सिद्धू साहब तुसी की फरमा दो। मैं अंकल एक बात करना चाह जी जी फरमाएं आप। हुसैनी साहब मेरी एक इल्तिजा है, ये जो अल्लामा साहब ने इतराज किया है ना, इस तहरीर को आप पढ़ें जरा। हाँ जी सिर्फ पढ़ दें, सिर्फ एक बार मैं आपकी आवाज में सुनना चाहता हूँ। पढ़ देंगे मैं पढ़ तो देता लेकिन मैं असल में घर में नहीं हूँ, मैं दूर हूँ। जब मैं जाऊंगा तो दोबारा पढ़ दूंगा, कोई मसला नहीं। आपने सुनी है वो सारी? हाँ जी सुनी है आपने? ना मैंने सुनी सर, मैं तो पहुंच गया। नहीं सुनी तो इनको हुसैनी साहब को वैस भाई आप सुना दें अगर आपके पास है। मैंने सुन ली है, मैं पहुंच गया हूँ। यार सिद्धू भाई वो दफा भी पढ़ेंगे ना, अल्लामा साहब नहीं बदलने वाले। अच्छा हुसैनी साहब अब आप उस पे एक छोटा सा कमेंट कर दें कि क्या जो हुजूर ने लिखा है वो उन्होंने ये लिखा है कि अल्लाह मियां ऐसा करता है जो अल्लामा साहब फरमा रहे हैं? करता है तो नहीं सवाल किया, कर सकता है। कर सकता है। यार अल्लामा साहब मेरी बात सुने एक मिनट, मुझे टू द पॉइंट बताएं कि क्या अल्लाह मियां कोई ऐसा काम है जो नहीं कर सकता? अल्लाह मियाँ अपनी तरह का और अल्लाह मियाँ बना सकता है अपने नजदीक? टू द पॉइंट जवाब दें, क्या अल्लाह मियां कोई ऐसा काम है जो नहीं कर सकता? हाँ हाँ बिल्कुल। कौन से? वो वादे के खिलाफ नहीं कर सकता। इन अल्लाह ला युखलिफुल मियाद। और ये भी तो कई। ठीक है ना, हाँ ये तो उसी ने कहा हुआ है। तो बस जो वो काम नहीं करता वो नहीं कर सकता, क्योंकि उसके वादे सच्चे हैं, उसकी बातें सच्ची हैं ना। अल्लाह ताला कहता है कि उससे बढ़कर सच्ची बात वाला कोई है ही नहीं। जो उसने बात कही है ना, उसके खिलाफ वो नहीं करता, ना कर सकता है। मुमकिन ही नहीं कि उससे हम ये तवक्को रखें कि ऐसा वो कर सकता है। ना जी मोहम्मद अहमद साहब आप क्या कह रहे थे? मैं तो ये कह रहा था कि ये वाला मसला तो हल होना नहीं था। या। मुझे बात नहीं लग रही थी, चौहान साहब ने जो कर लिया वो वही पे है, अल्लामा साहब जो कर रहे हैं वो वही पे रहेगा। हाँ आपकी आवाज़ बड़ी कम है। पता नहीं अभी ये क्यों हो रहा है ऐसे। मुझे फिर डिस्कनेक्ट करके दोबारा आना पड़ेगा शायद, अगर मेरी आवाज नहीं सही। हाँ आपके बैकग्राउंड में कुछ आवाज आ रही है जब आप बोलती है ना, जल्दी से। ये आप लोग करें फिर बात। नहीं आप कुछ बेहतर है, करें आप बात। कोई पढ़ना चाहते हैं आप कोई पैराग्राफ? नहीं पढ़ना नहीं चाहता है, मेरे ज़हन में वो बात आ गई कि ये जो एक अपने दिमाग में बना लिया है मुकाम, ये हो सकता वो नहीं हो सकता। हाँ। ये वो मौलाना इसहाक साहब की एक वीडियो है, वो हाँ। उसमें बता रहे हैं कि आज अंबिया की जितनी भी इज्जत है, जो भी मुकाम है, इसमें हर किसी को शुक्रगुजार होना चाहिए कुरान मजीद का, हाँ। रसूल का शुक्रगुजार होना चाहिए। हाँ। वरना आप लोगों की किताबें हैं कोई जिनके अंदर आपने अपने नबियों को प्रेजेंट किया है, ये जितनी बातें उन्होंने इसमें लिखी हुई है वो सब कहता है तुम लोगों की किताबों में। वो मैं सुनाना चाह रहा था मौलाना इसहाक साहब की कि वो कुरान मजीद से की शान में, और जो लोग रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या कुरान के बारे में बुरा बोलते हैं उनको एक जवाब देते हुए वो एक अगर कहेंगे तो मैं सुना दूंगा। जरूर जरूर सुनाए। मैं सुनाता हूँ। मुझे पता कि आवाज आ रही है आपको?
ਲਵੇ ਦੁਸ਼ਮਣ ਵੀ ਜ਼ੋਰ ਲਾਣ ਕੁੱਤੇ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਭੌਂਕਦੇ ਰਹਿਣ ਤੇ ਚੰਨ ਤੇ ਥੁੱਕਦੇ ਆ ਕੋਈ ਐਪ ਕੱਢ اور میں اس مجلس جانا جمعے تے اعلان کرنا پوری دنیا میں پیغام پہنچاؤ کہ اگر محمد اللہ دے رسول نہیں جنا عیسیٰ رسول ہے جنا موسیٰ کوئی امت اپنے نبی نو نبی نہیں ثابت کرے معیار لے آوے کسوٹی لے آوے کہ کیا دینا ہو نبی یہ حضوروں کو کروڑ گنا زیادہ نہ ثابت کرو اس کی ثابت رد کر ظالمت تسی اس حضریری توہین کر دیں اگر موسیٰ عیسیٰ اور دوسرے پیغمبران دا جذب ہے وہ بھی محمد رسول اللہ دا فیض آپ نے آ کے بری کیتا تہاڈیاں کتاباں جڑیاں تسی کلام مقدس چکی کردے جاندے دنیا نو عیسائی بنائیے کی ہے وہ دے اندر کتے ہارون علیہ السلام خود بچڑا بنا کے پوجا کروا رہا کافر ہے وہ دے لوط علیہ السلام بیٹیاں نال زنا کر رہا وہ دے حضرت موسیٰ علیہ السلام شرک کر رہا سلیمان کافر ہو کے مرنا ایک کتاب چکی کر دے احسان منو قرآن دا اور محمد عربی صلی اللہ علیہ وسلم دا آپ نے آ کے انہوں نے پاک یہ سب جھوٹ بول دیا میرے اوپر اور سب نیک گزرے حرامی ہے جڑے نبی منن والے کتے انہوں نے بدنام کر دیا اور رسول پاک نے مطالب کر دی یہ یہودیاں دے مریم نے بدکاری کی عیسیٰ جمیا حرام زادہ نعوذ باللہ قرآن نے کیا نا مریم صدیقہ سی اور عیسیٰ علیہ السلام وجیہ عند اللہ وہ تے اللہ دے دربار سے دی بڑی شان قرآن دا احسان من دی بجائے تسی خاکے چھاپ دے کم وقت رسول خدا نے درمیان سے کر دیو میں نہ میدان چاہے دنیا کا بڑا کپڑا پادری اپنی کتاباں نال جو شریف آدمی بھی ثابت کر گیا نا نبی بھی گزاریا شریف انسان ثابت کر گیا نا میرا منہ کہا جو اپنی کتاباں تسی گند پڑتا داؤد زنا کرے تے نبی رہے توبہ توبہ پیغمبر زنا کرے قرآن نو منو جنہیں اپنے رسول نے اور قرآن نے آ کے انہوں نے پاک نہیں وہ میرے بھائی سی وہ خدا دے نبی سی پاک سی اس تو جانور رسول اللہ اگر درمیان سے وجود کرتا جائے اس کائنات کو اندھیرا چھا دے قرآن نے کیوں کیا سراج منیرا ایسے دوپہر دا سورج چمک رہا نا چکی لو قرآن پاک نے مثال ہی سراج منیرا کہ پہلا چراغ آندے رہے ستارے آندے رہے چاند آندے رہے پچھلے نبی ہن کی آیا سورہ عذاب سراج منیرا ہن روشن سورج آیا سورج آ گیا ہن تاریاں دی دوڑ نہیں رہی کیسے پر حیران ہو گیا انا خاتم النبی اللہ علیہ وسلم اور دن دے وقت اگر کوئی لائٹاں باردا پھردا بے وقوف عقل دان نا رسول اللہ دے ہوندے ہن ہور رہی پر لبدا پھرے نبی بے وقوف آدمی اے اودوں سی جو چھوٹے چھوٹے ستارے سی کہ کوئی کسے علاقے رسول کریم علیہ السلام آ گئے فرمایا کان النبی یبصر قومی خاصہ وہ تو اپنی اپنی قوم لی نبی آؤندے سی اپنے علاقے وبشت اللہ علیہ میں کالے گورے چک دے رہندے جنے نا سارے دا نبی میرے ہوندے آپ نے بڑا ہن کے سر نبی اس تو بڑی خوش ختم ہو گیا تو یہ میں کہ علامہ صاحب پتہ نہیں کیوں پریشان ہو گئے ہیں قرآن نہ ہوتا تو علامہ صاحب کہہ رہے ہیں اسحاق صاحب کہ شریف انسان بھی نہیں ثابت کر سکتے آپ نبی تو بہت دور کی بات ہے کتابوں یہ اچھی بات کی ہے اسحاق صاحب نے کہ حضرت صاحب نے بھی مطلب کہ اللہ تعالیٰ کی قدرتوں کی بات کی کہ اللہ تعالیٰ کی قدرتوں کو کوئی نہیں کہہ سکتا وہ جو مرضی کر مگر یہ کام نہیں ہوگا مگر اب یہ کون سن جائے گا مگر چوہان صاحب جزاک اللہ میرے پڑھنے سے پہلے آپ نے وہ جو انہوں نے کہا ہے کہ جو عیسیٰ علیہ السلام کو بن باپ نہیں مانتا وہ اس کی کوئی دعا قبول نہیں ہوتی صحیح ہے یہ بات بھی ہے بڑی بڑی تحریریں کمال کی ہیں ہر تحریر پہ گفتگو چلتی ہے مجھے تو بڑی حیرت ہو رہی ہے یعنی کہ مولانا اسحاق صاحب مرزا صاحب کو ان کے کذاب دجال بھی کہتے ہیں وہ بھی پیش کر دو پھر وہ بھی آڈیو لگا دو ہاں جی کوئی حوالہ پیش میں کہ مرزا صاحب تو کذاب دجال کہتے ہیں مرزا غلام قادیانی کو انہوں نے بات ہمارے یہ جو اسحاق صاحب نے بات کی اس سے آپ متفق نہیں ہیں نہیں اس میں ہمارے خلاف کون سی بات ہے ہماری جو بات تھی اس کے خلاف کون سی یہ تو ہمارے موضوع سے ریلیٹڈ بات ہے پریشان نہ ہو وہ تگڑا گول ہو گیا ہوا ہے وہ ہم نے سیو کر لیا آپ کے خلاف کچھ نہیں ہوا اگر یہ گول ہو گیا ہوا ہے تو چیخیں آپ کی وہ بندہ تو میرے خیال ہے ہاسپٹل چلا گیا دوسرا وہ جو گول ہے نا اس میں کسی کی مہربانی نہیں وہ گول اسی تحریر سے ہو گیا اگر اس ابھی تحریر پچھلے میں دو کوئی صفحے گول پڑھنے ہے سے یار پچھلے 2 صفحے پڑھنے تھے صرف اگلی چند لائنوں سے ہی گول ہو گیا اور ایسا گول ہوا لگتا ہے کہ اس تحریر میں نہ جان نہیں دینا تاریخی گول علامہ صاحب ذرا برابر بھی ہونا تو آپ دوبارہ یہ اعتراض نہ کہیں پہ کریں کم از کم میں انشاءاللہ اس تحریر کو بار بار پیش کروں گا کہ ان کے نزدیک ایسا شخص بھی نبی بن سکتا ہے اور ممکن ہے کہ اللہ تعالیٰ
ऐसे बंदे को भी नबी बना दे जो चूड़ा हो, जो पंगी हो, जो गूं उठाता हो, जो जिना करता हो, जो चोर हो, जो डाकू हो। मिर्जा साहब कहते हैं कि हो सकता है कि वो मुसलमान हो जाए इन सारे कामों को छोड़ छाड़ के, और हो सकता है कि अल्लाह ताला उसको नबी भी बना दे। मैं तो उसको बार बार पेश करूंगा। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, मैं बड़ी देर से सुन रहा था, यहाँ पर बहस हो रही थी इस्तिआरा के रंग में बेटा। अब या। बात तो यूँ है कि लम जलद है, कुरान की आयत है, या खुदा की कोई औलाद नहीं, वो लम जुलाद वो किसी का बेटा नहीं। अब या। अगर बेटा हो सकता है तो इस्तिआरा के रंग में खुदा का बाप भी हो सकता है, उसकी माँ भी हो सकती है। इस्तिआरा जो हुआ, हाँ जी, दोनों की नफी तो एक साथ है ना, बेटे की भी नफी है, बाप की भी नफी है। हाँ जब एक चीज इस्तिआरे में हो सकती है, दूसरी भी हो सकती है या नहीं हो सकती? मेरा सवाल ये है। खुदा का बाप होने की बात कर रहे हैं। बेटे की नफी और बाप, जी जी, जिस तरह अल्लाह ताला नफी ने दोनों किसी की को एक साथ है, इल्हाम लम जलद करके लम कहा है, जुलाद। करके बात कहा इल्हाम कोई भाई, ये है ना, दुनिया में कोई आदमी इल्हाम की भी बात ही नहीं है, बात हो रही है इस्तिआरे के रंग में होने की, इल्हाम की बात हो रही है। इस्तिआरे में रंग में होने की। इल्हाम में ये कहा गया अंतम इन्नी मैं कह रहा हूँ इस्तिआरे के रंग में होने की। और भाई, इल्हाम को इल्हाम रखे ना में साइड को, इस्तिआरे साथ के में, तो रंग मैं कह रहा हूँ कि इस्तिआरे के रंग में बे, अगर इस्तिआरे के रंग में साबित हो जाना कि हो सकता है तो फिर तो इल्हाम मानेंगे ना। अगर इस्तिआरे के रंग में हो नहीं सकता तो इल्हाम की वक़्त ही खत्म हो गई। सारे के रंग में वो बातें होती हैं, आप ना माने। उसके पीछे भी वजह होती है। इस तारे के रंग में कोई बात कहने की, उसके अंदर कोई खूबसूरती होती है, किसी रंग में उसे हाईलाइट करना होता है। जैसे कहते हैं फलाना तो शेर है, तो वो सिंबल है एक बहादुरी का और बहुत खूंखार होने का, इसलिए कह देते हैं। ये नहीं कि सितारे के तौर पे खोता है, तो वो हालांकि जानवर है, वो भी है, लेकिन वहाँ पे वो मतलब पूरा नहीं होगा। तो जहाँ जहाँ जो चीज़ फिक्स है, रवायत में चली आ रही है, उसको हम सिर्फ इस तौर पे कि अगर इस तारे के तौर पे ये हो सकता है तो ये क्यों नहीं हो सकता। तो तौर पे कुत्ता किसी को नहीं कहते, हाँ, तो ये कहते हैं, लेकिन चांद कहते हैं, लेकिन ये नहीं कहते, या। मुस्तमल ही नहीं है वो। तो ये बात मेरा ख्याल है किसी ने मेरा सवाल मेरा गौर से सुन ले, फिर तबसरा करे। सवाल मेरा ये रहा कि दोनों की नफी बराबर है। जितनी नफी खुदा को किसी के जने होने की नहीं, उतनी बेटे होने की नफी है। दोनों की नफी बराबर है। अब अगर बेटे का इस्तिआरा हो सकता है तो लाज़मी बात है बाप का भी होगा, नफी दोनों की टूट जाएगी। फिर असल में आपका जो सवाल है उसका तल्लुक पाक पैदाइश से है। जो मसीहियत में यीशु मसीह जो हैं वो खुदावंद हैं, खुदावंद यीशु मसीह हैं, और उनका बाप भी है, खुदा का बाप भी है, वहाँ पे मौजूद है। लेकिन अल्लाह ताला ने उसकी नफ़ी की है बीवी ना होने से। अल्लाह ताला ने ये फरमाया है कि जो ऐसा कहते हैं बेटा है वो मुझे बाप बनाते हैं, खुदा का ही बाप, उनसे पूछो कि फिर बीवी कहाँ है। सूरत नाम में है ना आयत ये। तो औरतें जब तक बीवी ना बने, वो मुकाम ना हासिल करने, बच्चे नहीं पैदा हुआ करते। तो यहाँ पे जिस्मानी बेटे की बात ही हो रही है ना। हाँ जी, यहाँ पे जिस्मानी बेटे की बात हो रही है कि वो जिस्मानी बेटा समझते हैं हजरत ईसा अलैहिस्सलाम। हाँ जी, बेटा होता ही जिस्मानी। सनी साहब, मेरी बात इस्तिआरा के रंग में हो रही है ना अभी। सनी साहब सुने ना, जी जी, अब नफी मौजूद है, लम या लेद और लम जुलाद में, दोनों में एक ही नफी मौजूद है ना। ना वो किसी का बेटा है और ना वो किसी से पैदा हुआ है, हाँ जी, या ना उसका कोई बाप है। हाँ जी, ना उसका कोई बेटा है, ना उसका कोई बाप है। ये दोनों की नफी है। अब जितनी बात जो बात आती है ना आड़े इस्तिआरा लेने में, अल्लाह ताला का बाप होने में, वही आड़े आती है बेटा लेने में। और जो दलील है ना इनकी कि बेटा हो सकता है, उसी दलील के तहत बाप भी हो सकता है। अगर हो सकता है बेटा मानेंगे तो बाप भी मानना पड़ेगा।
ठीक हाँ है, जी। इस्तारा के रंग में, जिस रंग में ये मानते हैं ये इनकार नहीं कर सकते। अगर कोई मानता है अगर तो बाप का इनकार करेंगे तो बेटे का ऑटोमेटिक हो जाएगा उसी दलील से, दोनों में नफी बराबर है। मेरा ख्याल है ये दोनों बातें मसीह मानते हैं। वो मेरा मसीहों से सवाल ही नहीं है, मेरा मसीहों से सवाल ही नहीं है। जो मेरा खुदा उन का लोगों से बाप सवाल है मानते जो हैं और कहते हैं खुदा का बेटा इस्तारे के रंग में हो सकता है, नहीं, उनसे वो सवाल है मेरा। इस तारे के रंग में नहीं मानते, असल मानते हैं, खुदा को बाप भी मानते हैं और खुदा का बेटा भी मानते हैं। खुदा का बाप भी मानते हैं और खुदा का बेटा भी मानते, दोनों बातें मौजूद हैं वहाँ पे। इसी वजह से जब उनसे ये पूछा था कि ईसा अलैहिस्सलाम के क्या ईसा अलैहिस्सलाम का बाप है या नहीं है, ये सवाल तारिक जावेद साहब ने पूछा था, तो उनको उन्होंने इतना सख्त जवाब दिया कि वो बड़ी देर तक दीवार की तरफ मुंह करके खड़े रहे थे और फिर उन्होंने दोबारा वो सवाल पूछने की जरूरत नहीं की। तो इस तरह तो हो जाता है फिर इस तरह के कामों में। सब मेरे यार है जी, ये जो इटली में होते हैं इनको, हाँ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, वो कभी कभी बड़ी अच्छी बात लेके आते हैं। जवाब दोहरा दें उनका, जवाब दोहरा दें, है जी, जवाब दोहरा दें। कोई जवाब दिता दोहरा जेड़ा दें। शगुफ्ता बीबी ने सैनी साहब ने दिता व्हाट्सएप ग्रुप जवाब मैंने वही जवाब है, मेरे लफ्ज़ां से में भी वही फर्क हो जवाब सकता है, है, मफहूम हो इसी मेरे वास्ते भी वही जवाब है। फिर वो सानी साहब की गल मैं समझ गया भी नहीं, तू भी जा, तेरे वास्ते जवाब वो वही है। हाँ, ये खुदा दा बेटा ते मनते नहीं, लेकिन खुदा दे बाप दी आ गल करो ते ना ये मुनकर हो जाणगे नहीं। इस तरह उधर मान लेंगे, दूए पास आखणगे नहीं, उथे आखणगे वलम यू लाद ना कोई इस्तारा कोई इथे कोई शायद नहीं, ते इथे किंज होवे नहीं है। अच्छा, जो तहरीर एक और चल रही सी अमर भाई जी तुसां पढ़ी है, जी उत्थे अमकान की गल हो रही है, अगे फिर तारक चौहान साहब के मुताबिक वो नफी है, ते जेड़ा असूल मिर्जा साहब लाया ते असूल जे जिली बरूजी लाओ तो उत्थे भी नहीं लगदा, सुन्नत ही नहीं अल्लाह ताला दी, जब कोई नबी भेजा हुआ अल्लाह ताला ने कोई 10 माह का हमला करके भेजा हो, मरियम बढ़ाया हो जी, कोई अल्लाह ताला की सुन्नत ही नहीं। इत्थे भी तो सारियां गल्लां आ जांदियां ना। ਉਹਦਾ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਉਹ ਮੈਂ ਤਾਂ ਕਿਹਾ ਜਰਾਏ ਨਬੂਤ ਦਾ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਨਬੂਤ ਦਾ ਮਕਾਨ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੁੱਲਾ ਹੈ, ਆਵੇ ਨਬੀ ਨਾ ਆਵੇ ਵੱਖਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੁੱਲਾ ਹੈ। ਐਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਵੀ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੁੱਲਾ ਹੈ। हड़गा लगियां नो अमकान नबूवत अजरू है, कुरान अजरू है, हदीस वो तो हड़गा लगियां पाकड़ बोकां च। जी। चंगेज खान साहब रोसानी साहब मेरे सवाल पे गौर करना जी जी कि खुदा जी, अस्सलाम वालेकुम। हो सकता हुसैनी है, साहब। बाप भी हो सकता है या नहीं। जी, जी। सवाल मेरा हुसैनी साहब कैसी हैं तबीयतां ने? जी ठीक है अल्हम्दुलिल्लाह। मैं ਜਜ਼ਾਕੱਲਾ ਤੁਸੀਂ ਇਹ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਮੈਂ ਤੇ ਇੱਕੋ ਗੱਲ ਕਰਾਂਗਾ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ, ਮੈਨੂੰ ਇਹ ਦੱਸੋ जी ਕਿ ਨਬੀ ਪਾਕ ਤੋਂ ਨਾ ਤੇ ਕੋਈ ਅੱਲਾ ਹੈ ਨਾ ਕੋਈ ਅਰਫਾ ਹੈ, या ਨਾ ਉਹਨਾਂ ਜਿੰਨਾ ਇਲਮ ਸੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ, या ਨਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਕਿਤਾਬ ਉਤਰੀ ਹੈ हाँ ਉਹਦਾ ਕੋਈ ਤੋੜ ਹੈ ਨਾ ਕੋਈ ਜੋੜ ਹੈ, ਨਾ ਹੋ ਸਕਦਾ ਕਿਆਮਤ ਤੱਕ। या ਤੇ ਅਬੂ ਜਹਿਲ ਨੂੰ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਸੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀਆਂ ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿ ਕੇ? ਉਹ ਫਿਰ ਵੀ ਕਿਉਂ ਹਰ ਚੀਜ਼ ਚੋਂ ਕੱਢਦਾ ਸੀ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਸਹੀ? ਆਉਣ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਦੌਰ ਸੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖੋ ਹਰ ਇੱਕ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੰਨਣਾ ਹੁੰਦਾ ਉਹ ਮੰਨ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਿਰਫ ਆ ਕੇ ਇੱਥੇ ਬਹਿਸ ਦਰ ਬਹਿਸ ਔਰ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਚੋਂ ਕੱਢਣਾ ਹੁੰਦਾ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅਬੂ ਜਹਿਲ ਹਰ ਗੱਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਨਵੀਂ ਗੱਲ ਕਰਦਾ ਸੀ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ, ਮੈਨੂੰ ਇੰਜ ਕਰ ਦੋਗੇ ਤੇ ਮੈਂ ਮੁਤਮਈਨ ਹੋਇਆ ਨਹੀਂ ਕਦੀ ਵੀ ਨਾ। ਐਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਥੇ ਜਿਹੜੇ ਚੰਦ ਭਾਈ ਬੈਠੇ ਨੇ ਨਾ, ਇਹ ਉੱਤੋਂ ਅੱਲਾ ਵੀ ਆ ਕੇ ਉਤਰ ਕੇ ਕਹਿ ਦੇਣਾ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਸੱਚੇ ਨੇ, ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਹਿਣਾ ਫਿਰ ਵੀ ਅਸੀਂ ਮੰਨਣਾ ਨਹੀਂ। यार एक ऐसे मसाला लोग तो ने। पेश करो, अबू जहल की करता है चंगेज साहब। पता नहीं ਉਹਨਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਕਿਸ ਕਿਸਮ ਦੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਹੁੰਦੀ, ਇਹ ਦਲਾਇਲ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਪਤਾ नहीं ਨਹੀਂ। इन्होंने पता है ना, वो एक तो एक- मसाला हुसैन साहब सुन दो, मैंने थोड़ी दिलचस्पी है। मिला रहे ने अबू जहल नाल, मैं ਜਦੋਂ ਸਾਡੇ ਗੈਰਜ ਚ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ ਇੱਕ ਮਿੰਟ, ਸਿੱਧੂ ਜੱਟ ਸਾਹਿਬ, ਜਦੋਂ ਇਹ ਗੈਰਜ ਜਮਾਤ ਸਾਡੇ ਭਰਾ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਆਮਨ ਨਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ, ਇਹ ਜਦੋਂ ਹਵਾਲੇ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ ਜਿਵੇਂ ਇਹ ਵੀ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਸੀ ਉਦੋਂ 1835 ਚ, ਉਤੋਂ 18 ਜਿਹੜੇ ਵੀ ਹਵਾਲੇ ਪੇਸ਼ ਕਰਨਗੇ ਨਾ, ਇਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪੇਸ਼ ਕਰਨਗੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਨ, ਸ਼ਾਮਲ ਸਨ ਉਹ ਹਵਾਲਿਆਂ ਦੇ ਅੰਦਰ।
ਨਹੀਂ ਇਸ ਹਵਾਲੇ ਨਜ਼ਰੀਏ ਨਾਲ ਉਹ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ। ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਹਵਾਲਾ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ मेरा मुख्तसर जो सवाल है कि अबू जहल की करता सी वो मैं थोड़ा सुनना चाह रहा ਹਾਂ ਉਹ ਗੱਲ ਦਾ ਰੋਸ਼ਨੀ ਪਾਓ। ਅੱਜ ਦਾ ਅਬੂ ਜਹਿਲ ਜੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖਣਾ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਨਾਲ ਹੀ ਉੱਤੇ ਸੀਟ ਤੇ ਅਮਨ ਨਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ ਬੈਠੇ ਨੇ। ਇਹ ਬਹੁਤ ਬੁਰੀ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਗੱਲ ਨੂੰ ਹੈ। ਅੱਜ ਦਾ ਅਬੂ ਜਹਿਲ ਸਮਝਣਾ। ਇਹ ਤੇ ਬਹੁਤ नहीं ਬੁਰੀ मैं ਗੱਲ पुराना अबू जहल जो 14 मिर्जा मसरूर नु अबू जहल समझते हैं। नहीं गलती ਇਹ ਬਹੁਤ ਬੁਰੀ ਗੱਲ ਹੈ। ਬਹੁਤ ਬੁਰੇ ਲਫ਼ਜ਼ ਨੇ। मिर्जा मसरूर ਉਹਨਾਂ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਮੁਤਲਕ ਇੱਕ ਵੀ ਲਫ਼ਜ਼ ਐਸਾ ਨਹੀਂ ਕਿਹਾ, ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੁਖਾਤਬ ਤੱਕ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਤੁਹਾਡੀ ਇਹ ਸਾਰੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਉਹਨਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਿਹਾ। ਇਹਦੇ ਤੋਂ ਦੇਖ ਲਓ ਕਿ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖੁੱਲੀ ਇਜਾਜ਼ਤ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖੁੱਲੀ ਇਜਾਜ਼ਤ ਹੈ, ਉਹ ਜਿੱਦਾਂ ਮਰਜ਼ੀ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਮੈਨੂੰ ਕਹਿਣ, ਮੇਰੇ ਮਾਂ ਪਿਓ ਨੂੰ ਗਾਲਾਂ ਕੱਢਣ, ਮੈਨੂੰ ਗਾਲਾਂ ਕੱਢਣ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖੁੱਲੀ ਇਜਾਜ਼ਤ ਹੈ। ਉਹ ਨਹੀਂ ਕੱਢਦੇ, ਉਹ ਤੇ ਰਸੂਲਾਂ ਦੇ ਉਸ ਵਕਤ ਇੱਕ ਅਮਲ ਨੇ, ਉਹ ਕੋਈ ਗਾਲ ਨਹੀਂ ਕੱਢਦੇ, ਗਾਲ ਖਾ ਕੇ ਖਾਮੋਸ਼ ਬੈਠੇ ਨੇ। ਔਰ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਇੰਤਹਾਈ ਸਖਤ ਕਿਸਮ ਦੇ ਅਲਫਾਜ਼ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤੇ ਨੇ ਔਰ ਬੇਵਜ੍ਹਾ ਕੀਤੇ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਓ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕਿੰਨਾ ਸ਼ਾਮਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ। ਦੇਖੋ ਜੀ ਮੈਂ ਜਿੰਨਾ ਕੁ ਸੁਣਿਆ ਮੈਂ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ। ਜਿੰਨਾ ਕੁ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸੁਣਿਆ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਬਸ। ਅਸੀਂ ਤੇ ਇਹ ਨਹੀਂ ਜ਼ਰੂਰੀ ਹੁੰਦਾ ਕਿ ਪਿਛਲੇ ਪਰਾਤ ਸਰਦੀਆਂ 'ਚ ਕੀ ਹੋਇਆ ਆ ਤੇ ਉਹਨਾਂ ਕਿੱਸਿਆਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਲੈ ਕੇ, ਅਸੀਂ ਤੇ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਤਾਜ਼ਾ ਮੌਜ਼ੂਆਤ ਤੇ ਗੱਲ ਕਰਨੇ ਆ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੋਵੇ, ਪੁੱਛਣੀ ਹੋਵੇ, ਪੁੱਛੋ, ਦੱਸੋ, ਉਹ ਠੀਕ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਕਿਸੇ ਆਦਮੀ ਨੇ ਮਤਲਬ ਉਧਾਰ ਖਾ ਕੇ ਫਲਾਂ ਬੰਦਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਦੇ ਬੁਰੇ ਨਾਂ ਔਰ ਬੁਰੇ ਲੋਕਾਂ ਨਾਲ ਮਨਸੂਬ ਕਰਨਾ, ਇਹ ਕੋਈ ਚੰਗੀ ਗੱਲ ਨਹੀਂ। ਜਿਹੜਾ ਅੱਛਾ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਗੱਲ ਦੱਸੋ, ਤੁਸੀਂ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਇਲਮੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਇੱਥੇ ਮੈਂ ਬੜੀ ਸੁਣਨਾ ਹੁੰਦਾ ਵਾ। ਇੱਥੇ ਮਤਲਬ ਗਾਲਾ ਗਲੋਚ ਇਹ ਉਹ ਬੜਾ ਕੁਛ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਲੋਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਨੇ ਤੁਹਾਡੀ ਬਰਾੜ ਦੇ ਉੱਤੇ। ਨਬੀ ਤੱਕ ਦੀ ਤੋਹੀਨ ਹੋਈ ਇੱਥੇ, ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਦੀ ਤੋਹੀਨ ਕਾਫੀ ਦਫਾ ਹੋਈ। ਅੱਛਾ ਔਰ ਮੈਂ ਸਿਰਫ ਮੁਖਤਸਰ ਕਰਾਂਗਾ ਗੱਲ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਠਹਿਰੋ ਜ਼ਰਾ। ਇੱਥੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇੰਜ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਵੀ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਉੱਤੇ ਹੋਰ ਕਿਸੇ ਜਗ੍ਹਾ ਨਾ ਕਦੇ ਕਿਸੇ ਦੀ ਤੋਹੀਨ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਨਾ ਕਿਸੇ ਨੇ ਕਿਸੇ ਜਗ੍ਹਾ ਕੋਈ ਗਾਲ ਕੱਢੀ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਜ਼ਮੀਨ ਹੈ ਉਹਦੇ ਹੀ ਬੰਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ 'ਚ ਕੁਝ ਨੇਕ ਲੋਕ ਵੀ ਨੇ ਜਿਹੜੇ ਗਾਲਾਂ ਨਹੀਂ ਕੱਢਦੇ, ਤੋਹੀਨ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਤੇ ਇਹਨਾਂ 'ਚ ਕੁਛ ਐਸੇ ਲੋਕ ਵੀ ਨੇ ਜਿਹੜੇ ਗੰਦ ਬੋਲਦੇ। ਅਸਲ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੱਕ ਗੱਲ ਸਮਝਣਾ ਵਾ ਕਿ ਜੇ ਬੰਦੇ ਦਾ ਦੁਸ਼ਮਣ ਗੈਰਤਮੰਦ ਨਹੀਂ ਨਾ ਹੈਗਾ, ਉਹ ਬੇਗੈਰਤ ਹੈ ਦੁਸ਼ਮਣ ਬੰਦੇ ਦਾ, ਤੇ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਹੈ ਕਿ ਕਿਸੇ ਬੇਗੈਰਤ ਦੁਸ਼ਮਣ ਨਾਲ ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨੀ, ਉਹਨੂੰ ਆਪਣੇ ਤਵੀਲਾ ਪੇਸ਼ ਕਰਨੀ ਆ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨੀ। ਉਹਦੇ ਲਈ ਜੇ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਦੁਸ਼ਮਣ ਗੈਰਤਮੰਦ ਹੈ ਫੇਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰੋ। ਜੇ ਤੁਹਾਡਾ ਦੁਸ਼ਮਣ ਹੀ ਬੇਗੈਰਤ ਹੈ ਕਿ ਥੁੱਕ ਕੇ ਚੱਟਣ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਮੈਂ ਇਸ ਫਲਾਣੀ ਬਲਾੜ ਤੇ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਫੇਰ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆ ਕੇ ਬੈਠਾ ਹੋਏ ਥੁੱਕ ਕੇ ਚੱਟਣ ਵਾਲੇ, ਔਰ ਗੈਰਤ ਦੇ ਨਾਮ ਦੀ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਕਿ ਇਹਨਾਂ 'ਚ ਗੈਰਤ ਹੋਏ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਗਾਲਾਂ ਕੱਢ ਕੇ। ਪਹਿਲੇ ਤੁਸੀਂ ਸਿਲੈਕਟ ਕੀਤਾ ਅਬੂ ਜਹਿਲ ਕੇ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਤਕਲੀਫ ਪਹੁੰਚਾਉਣਾ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਬੇਗੈਰਤ ਦੇ ਲਫ਼ਜ਼ ਦੀ ਤਕਰਾਰ ਕੀਤੀ ਹੈ ਬਾਰ-ਬਾਰ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ 'ਚ ਆਪਣੀ ਤਸਦੀਕ ਕਰ ਰਹੇ ਹੋ। ਨਹੀਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਗੈਰਤਮੰਦ ਹੋਣਾ ਤੇ ਬਗੈਰਤ ਹੋਣਾ ਦੋ ਅਲਫਾਜ਼ ਨੇ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਲਓ ਨਾ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲਓ। ਗੈਰਤਮੰਦ ਦੁਸ਼ਮਣ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਗੈਰਤਮੰਦ ਦੁਸ਼ਮਣ ਨਾਲੋਂ ਬਗੈਰਤ ਦੁਸ਼ਮਣ ਦੇ ਅੱਗੇ ਬਿਲਕੁਲ ਬੀਨ ਵਜਾਉਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਨਾ ਕਿ ਖੋਤੇ ਅੱਗੇ ਬੀਨ ਵਜਾਉਣ ਵਾਲੀ ਗੱਲ। ਮਿਸਾਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਇੱਕ ਸੱਪ ਅੱਗੇ ਬੰਦਾ ਬੀਨ ਵਜਾਉਂਦਾ ਜਾਂ ਇੱਕ ਖੋਤੇ ਅੱਗੇ ਬੀਨ ਵਜਾਉਂਦਾ ਹੈ। ਮਤਲਬ ਜੇਲ੍ਹ ਤੋਂ ਚੱਲੇ ਤੇ ਦਰਮਿਆਨ ਵਿੱਚ ਬਗੈਰਤ ਆਇਆ ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਖੋਤੇ ਦੀ ਤਰਫ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ, ਅੱਗੇ ਸਮਝਾਓ। ਮੈਂ ਆਸਾਨ ਨਹੀਂ ਮੈਂ ਆਸਾਨ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਮੈਂ ਆਸਾਨ ਲਫ਼ਜ਼ਾਂ 'ਚ ਤੁਹਾਨੂੰ ਸਮਝਾਉਣਾ ਚਾਹ ਰਿਹਾ, ਲੇਕਿਨ ਤੁਸੀਂ ਸਮਝ ਨਹੀਂ ਰਹੇ ਮੇਰੀ ਗੱਲ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਇਤਨਾ ਜ਼ਹੀਨ ਨਹੀਂ ਸਮਝਾਉਂਦੀ, ਤਾਂ ਹੀ ਮੈਂ ਬਾਰ-ਬਾਰ ਤੱਦੀ ਤੇ ਮੈਂ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਏਡੇ ਜ਼ਹੀਨ ਨਹੀਂ, ਤੱਦੀ ਤੇ ਵਿੱਚ ਖੋਤਾ ਪਾਤਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸ਼ਾਇਦ ਸਮਝ ਜਾਓ। ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਖੋਤਾ ਇਸ ਲਈ ਪਾਇਆ ਹੈ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗ ਜੇ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁਣ ਬੀਨ ਵਜਾਈ ਦੇ ਨਾ, ਕਹਿੰਦੇ ਖੋਤੇ ਕੇ ਬੀਨ ਵਜਾਣਾ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ। ਸੱਪ ਅੱਗੇ ਬੀਨ ਵਜਾਓਗੇ ਉਹ ਸਮਝਦਾ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ। ਸੱਪ ਜਿਹੜਾ ਵੇ ਜੋਗੀ ਦੀ ਗੱਲ, ਬੀਨ ਵਜਾਉਂਦਾ ਜਦੋਂ ਜੋਗੀ। ਤੁਹਾਨੂੰ ਖੋਤਾ ਬਣ ਕੇ ਸਮਝਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਹਾਂਜੀ, ਖੋਤਾ ਬਣ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸਮਝਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਬੰਦਾ। ਮਤਲਬ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸਮਝ ਜਾਣ, ਜਿੱਦਾਂ ਮਰਜ਼ੀ ਸਮਝ ਲਓ ਜੀ। ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਇਹਦੇ ਨਾਲ, ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਭਾਵੇਂ ਖੋਤਾ ਕਹਿਤਾ ਕੋਈ ਹਰਜ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਦਿੱਤਾ। ਮਤਲਬ ਤਮੀਜ਼ ਨਾਲ ਇੱਕ ਇਨਸਾਨੀਅਤ ਦੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ, ਬਾਜ਼ਬਤ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ। ਇਹ ਮਤਲਬ ਇਹ ਕਦੀ ਅਬੂ ਜਹਿਲ ਕਹਿਣਾ, ਤੂੰ ਕਦੀ ਕੁਛ ਕਹਿਣਾ, ਕਦੀ ਕੁਛ ਕਹਿਣਾ,
ਤੈਨੂੰ ਇਨਸਾਨ ਮਤਲਬ ਇਨਸਾਨਾਂ ਦੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਤੈਨੂੰ ਕਿਸੇ ਨੇ ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਬਗੈਰਤ ਇਨਸਾਨ, ਉਹ ਬਗੈਰਤ ਇਨਸਾਨ, ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਤੈਨੂੰ ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਸਾਡੇ ਉਹ ਬਿਆਬਾਨੀ ਕੰਜਰ, ਉਹ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਕੰਜਰ ਇਨਸਾਨ, ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਤੇਰੇ ਪਿਓ ਨੇ ਤੈਨੂੰ ਤਮੀਜ਼ ਨਹੀਂ ਸਿਖਾਈ? ਬਿਆਬਾਨੀ ਸਾਹਿਬ ਅਹਿਮਦੀ ਨੇ ਤੇ 80 ਸਾਲ ਭਾਵੇਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਭਾਵੇਂ ਅਹਿਮਦੀ ਹੋਈ ਜਾਂ ਜੋ ਵੀ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ, ਲੇਕਿਨ ਉਹਨੂੰ ਬੋਲਣ ਦੀ ਤਮੀਜ਼ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੁੰਦਾ ਬਈ? ਤੂੰ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਇੱਥੇ ਤੂੰ ਪੇਸ਼ ਕਰਨੀ ਨਾ ਕਰ ਮੈਨੂੰ। ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਤਰਸ ਚੱਲ ਰਿਹਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕੀ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਤਮੀਜ਼ ਸਿਖਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ। ਉਹ ਨਹੀਂ, ਤੈਨੂੰ ਆਪੀ ਤਮੀਜ਼ ਨਹੀਂ। ਤੂੰ ਪਹਿਲਾਂ ਇਨਸਾਨ ਤੋਂ ਆਪਣੀ ਤੈਨੂੰ ਆਪ ਤਮੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਤੈਨੂੰ ਤਮੀਜ਼ ਆਪ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। ਤਮੀਜ਼ ਸਿੱਖ, ਤਹਿਜ਼ੀਬ ਸਿੱਖ, ਉਹਦੇ ਬਾਅਦ ਅਖਲਾਕੀਆਤ ਤੇ ਦਰਸ ਚੱਲ ਰਿਹਾ। ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਦਾ ਦਰਸ ਮੁਤਾਸਰ ਨਾ ਕਰੋ ਜੀ, ਜਾਰੀ ਰੱਖੋ, ਤੁਸੀਂ ਸਮਝਾਓ ਜੀ। ਐਵੇਂ ਵਿੱਚ ਖੜਪੈਂਚ ਬੜਿਆ ਵੀ ਮਾਮਾ, ਐਵੇਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਤੂੰ ਕੌਣ ਹੈ, ਐਵੇਂ ਮਾਮਾ ਵਿੱਚ ਬੜਨ ਡਿਆ ਗੱਲ ਦੇ। ਗੱਲ ਜਦੋਂ ਹੋਣ ਡਈ ਤੂੰ ਗੱਲ ਸੁਣ, ਚੁੱਪ ਕਰਕੇ, ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਵਾਰਾ ਖਾਣ ਦੀ, ਤੂੰ ਥੱਲੇ ਉਤਰ ਜਾ। ਤੂੰ ਬਕਵਾਸ ਬੰਦ ਕਰ ਤੇ ਜਾ ਦਫਾ ਹੋ। ਤੂੰ ਮਾਮਾ ਲੱਗਣਾ ਤੇ ਬਰਾੜ ਦਾ। ਮੈਂ ਚੱਲ ਜਾ, ਬਕਵਾਸ ਬੰਦ ਕਰ ਕੁੱਤਿਆ, ਬਕਵਾਸ। ਉਹ ਦੇਖੋ, ਉਹ ਨਿਕਲਿਆ ਜੋ ਅੰਦਰ ਦਾ ਕੰਜਰ, ਨਿਕਲਿਆ ਜੀ ਅੰਦਰ ਦਾ ਕੰਜਰ ਉਹਦਾ। ਅੱਛਾ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ, ਪੈਦਾਵਾਰ ਕਿਹਨੂੰ ਕੰਜਰ ਕਹਿ ਰਿਹਾ? ਹੀਰਾ ਮੰਡੀ ਦੀ ਪੈਦਾਵਾਰ। ਕੱਢੋ ਗਾਲਾਂ ਦੋ ਚਾਰ ਹੋਰ। ਰੂਹਾਨੀਅਤ ਆ ਰਹੀ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਚੋਂ। ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੀ ਮਾਂ ਦੀ ਤਰਬੀਅਤ ਬੋਲ ਰਹੀ ਹੈ, ਤੁਹਾਡੇ ਪਿਓ ਦੀ ਤਰਬੀਅਤ ਬੋਲ ਰਹੀ ਹੈ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਹੋਰ ਬੋਲੋ, ਹੋਰ ਵੀ ਕੁਝ। ਮਾਈਕ ਤੁਹਾਡਾ ਮਿਊਟ ਹੈਗਾ, अनम्यूट करके कुछ और भी जी माँ ने कोई गल्लां सिखाइयां वो भी सुना दियो। ये खिलाफत के शदाई खलीफा ने ईद के खुतबा में हुक्म दिया कि बदजुबानी ना करो जी। ये पता नहीं उन्होंने ईद के खुतबे तो कित्थों ले आंदे ने क्या? नहीं मैं ईद दा खुतबे दी नहीं गल करना हुसैनी साहब। इत्थे ईद दे खुतबे दी नहीं गल हो रही कि इत्थे ते एक इंसान दी गल हो रही है कि जिहदे च इंसानियत कोई नहीं हैगी। ਅਸੀਂ ਗੱਲ ਤੇ ਉਸ ਇਨਸਾਨ ਦੀ ਕਰ ਰਹੇ ਆ। ਸਮਝਣ ਵਾਲੇ ਸਮਝ ਗਏ ਨੇ ਜੀ ਕਿਹਦੀ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਨ ਡਿਆ ਵਾ। ਮੈਂ ਕਿਸੇ ਦਾ ਨਾਮ ਤੇ ਲਿਆ ਨਹੀਂ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਮੈਂ ਅਟੈਕ ਤੇ ਕੀਤਾ ਨਹੀਂ। ਨਹੀਂ ਇਹ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਬੜੀ ਕਰਾਮਤ ਹੈ ਨਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਐਸੇ ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਗੁਫ਼ਤਗੂ ਕਰਦੇ। ਇੰਨੀ ਜੀ ਗੱਲ ਹੈ। ਬਾਕੀ ਇਹ ਵੇ ਕਿ ਗੱਲ ਅਬੂ ਜਹਿਲ ਤੋਂ ਟੁਰ ਕੇ ਤੇ ਕਿੱਥੇ ਦੀ ਕਿੱਥੇ ਪਹੁੰਚ ਗਈ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਸਿਰਫ ਇੰਨਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਵੇ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਦੁਸ਼ਮਣ ਜੇ ਗੈਰਤਮੰਦ ਨਹੀਂ ਨਾ ਹੈਗਾ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਕੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਭਾਵੇਂ ਗੈਰਤਮੰਦ ਵੀ ਹੋਵੇ ਤੇ ਅਗਰ ਉਹਨੂੰ 10-12 ਵਾਰੀ ਬੇਗੈਰਤ ਕਹੀਏ ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਤਸੱਲੀ ਤੇ ਬੜੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਨਾ। ਇਹ ਤੇ ਗੱਲ ਹੈ। ਉਹ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਮਰਜ਼ੀ ਸਮਝ ਲਓ, ਇਹ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਮੁਹੱਬਤ ਹੈ ਨਾ, ਤੁਸੀਂ ਸਮਝ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਤਸੱਲੀ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਇਹ ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਮੁਹੱਬਤ ਹੈ ਨਾ ਉਹਦੇ ਨਾਲ, ਇਸ ਲਫ਼ਜ਼ ਨਾਲ, ਤੇ ਫੇਰ ਹੀ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਤਸੱਲੀ। ਠੀਕ ਹੈ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ, ਇੱਕ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਨਾ ਚਾਹ ਰਿਹਾ। ਜੀ ਫਿਰਕਿਆਂ ਦੇ ਉੱਪਰ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਜੀ ਤੇ ਮੈਂ ਉਸ ਲਈ ਆ ਨਹੀਂ ਸਕਿਆ। ਜੀ ਤੇ कुरान कहता है कि फिरके ना बनाओ। ठीक है, क्लियरली कहता है इस तरह। ते प्रॉफिट ना मनसूब किया जाता है कि फिरके बनणगे। पहली तो चीज है कि वो हदीस जिहड़ी है कुरान नूं कंट्राडिक्ट करदी है। ठीक है, इसदा मतलब है कि वो हदीस ही गलत है नहीं, वो नाकाबिले कबूल है क्योंकि वो कुरान दी नफी करदी है। कुरान जो कह रहा है कि फिरके बनाओ ही ना, तो प्रॉफिट किस तरह कह सकता है कि भी तुहाडे फिरके इन्ने बन जाणगे। दूसरी चीज बने भी नहीं फिरके बने भी नहीं, ये भी विच पा लो ना, ये तो बने ही कोई नहीं। फिरके बड़े ने सैनी साहब, एक मैं अर्ज करना चाह रहा। जी फिरकियां दे ऊपर गल हो रही सी जी ते मैं उस लिए आ नहीं सकिया। जी ते कुरान कहता है कि फिरके ना बनाओ। ठीक है, क्लियरली कहता है इस तरह। ते प्रॉफिट ना मनसूब किया जाता है कि फिरके बनणगे। पहली तो चीज है कि वो हदीस जिहड़ी है कुरान नूं कंट्राडिक्ट करदी है। ठीक है, इसदा मतलब है कि वो हदीस ही गलत है नहीं, वो नाकाबिले कबूल है क्योंकि वो कुरान दी नफी करदी है। कुरान जो कह रहा है कि फिरके बनाओ ही ना, तो वो प्रॉफिट किस तरह कह सकता है कि भी तुहाडे फिरके इन्ने बन जाणगे। दूसरी चीज बने भी नहीं फिरके बने भी नहीं, ये भी विच पा लो ना, ये तो बने ही कोई नहीं। फिरके बने ने जरूर बने ने। फिर जो प्रॉफिट ने भी कह दिता तो ਇਹਦੇ ਚ ਕੀ हरज हो गया जी? दूसरी चीज ਇਹ ਵੇ, अगर प्रॉफिट ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਹੈ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਬਿਲਕੁਲ ਇੱਕ ਇੰਜੀਨੀਅਰ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਹੈ
ਕਿ ਮੈਂ ਤੇਰਾ ਮਕਾਨ ਬਣਾਵਾਂਗਾ, ਬੜਾ ਖੂਬਸੂਰਤ ਹੋਏਗਾ, ਬੜਾ ਆਰਾਮਦੇਹ ਹੋਏਗਾ, ਲੇਕਿਨ 10 ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਇਹਦੇ 'ਚ ਤਰੇੜਾਂ ਪੈ ਜਾਣਗੀਆਂ ਔਰ ਢਹਿ ਜਾਏਗਾ, ਸਾਰੇ ਮਰ ਜਾਣਗੇ ਲੋਕ। ਲੇਕਿਨ ਕੋਈ ਫਿਕਰ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਉਹਦੇ ਬਾਅਦ ਇੱਕ ਹੋਰ ਮੈਂ ਇੰਜੀਨੀਅਰ ਭੇਜਾਂਗਾ, ਉਹ ਬੜਾ ਖੂਬਸੂਰਤ ਮਕਾਨ ਬਣਾਏਗਾ। ਇਹ ਕੋਈ ਗੱਲ ਮਤਲਬ ਉਸ ਇੰਜੀਨੀਅਰ ਨੂੰ ਮੈਂ ਹਾਇਰ ਕਰਾਂਗਾ ਕਿ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗਾ ਹੈ? ਤੇ ਮਤਲਬ ਇਹ ਵੇ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਪ੍ਰੋਫਿਟ ਨੇ ਇਹ ਕਹਿਤਾ ਕਿ ਬਈ ਫਿਰਕੇ ਬਣ ਜਾਣਗੇ, ਇਸਲਾਮ ਤਬਾਹ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਉਹਦਾ ਹੱਲ ਨਹੀਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਬਈ ਇਹਨੂੰ ਰੋਕਿਆ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਏਗਾ। ਉਹਦਾ ਉਹ ਹੱਲ ਹੀ ਤੇ ਹਜ਼ਰਤ ਈਸਾ ਅਲੈਹਿਸਲਾਮ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਈਸਾ ਅਲੈਹਿਸਲਾਮ ਦੀ ਪੇਸ਼ੈਂਟ ਕੋਈ, ਉਹ ਹੱਲ ਵਾਸਤੇ ਹੀ ਹੈ ਨਾ। ਲੇਕਿਨ ਉਹ ਤੇ 14 ਸਾਲ ਦੇ ਬਾਅਦ ਪੂਰੀ ਹੋਈ। ਪੂਰੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਨਾ ਇੰਜੀਨੀਅਰ ਦੀ ਸੁਣੀ। ਇੰਜੀਨੀਅਰ ਨੇ ਨਾਲ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਇਸ ਮਕਾਨ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਇਹ ਪੰਗੇ ਨਹੀਂ ਲੈਣੇ, ਇਹ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਇਹ ਪੰਗੇ ਲਓਗੇ, ਇਹ ਕੰਮ ਕਰੋਗੇ, ਇਹਦੇ ਤੇ ਭਾਰ ਬਹੁਤਾ ਪਾਓਗੇ ਤੇ ਡਿੱਗ ਜੇ। ਤੁਸੀਂ ਉਹ ਗੱਲਾਂ ਵਿੱਚ ਮਾਈਨਸ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਨਾ। ਲੇਕਿਨ ਇਨਸਾਨ ਦੇ ਇਖਤਲਾਫ ਹੋਣਾ ਹੈ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਮੁਖਾਤਬ ਹਾਂ ਜੀ। ਇਨਸਾਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਇਖਤਲਾਫ ਹੋਣਾ ਇਹ ਨੈਚੁਰਲ, ਇਨਸਾਨ ਦੇ ਨੇਚਰ 'ਚ ਅੱਲਾ ਨੇ ਰੱਖਿਆ। ਬਿਲਕੁਲ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ। ਔਰ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁਲਕ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਬਣਾਏ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਰੈਕੋਗਨਾਈਜ਼ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਇਖਤਲਾਫ ਹੋਏਗਾ, ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਵੀ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨ ਰੱਖਿਆ ਕਿ ਇਖਤਲਾਫ ਹੋਏ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਡੀਲ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਐਗਜ਼ੈਕਟਲੀ ਠੀਕ ਹੈ। ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਖਤਲਾਫ ਜਿਹੜਾ ਕਰੇ ਉਹਨੂੰ ਫਾਂਸੀ ਦੇ ਦਿਓ, ਜਾਂ ਇਖਤਲਾਫ ਕਰੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਮੁਲਕ ਚੋਂ ਕੱਢ ਦਿਓ, ਜਾਂ ਉਹਨੂੰ ਮਤਲਬ ਕੁਛ ਕਰ ਦਿਓ। ਜਿਹੜਾ ਇਖਤਲਾਫ ਕਰਦਾ ਹੈ ਉਹਦਾ ਵੀ ਹੱਕ ਹੈ ਇਖਤਲਾਫ ਕਰਨ ਦਾ। ਇਹ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਇਖਤਲਾਫ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ਿੰਦਾ ਰਹਿਣਾ ਹੈ। ਔਰ ਜਿਹੜਾ ਕਰਦਾ ਇਖਤਲਾਫ ਉਹ ਜੈਨੂਇਨ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ। ਬੇਸ਼ੱਕ ਉਹ ਇਸੀ ਵਾਸਤੇ ਤੇ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਨਾ ਇਨਸਾਨਾਂ ਦੀ ਹਰਕਤਾਂ ਦਾ, ਇਨਸਾਨ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਦੇ ਨੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਤੇ ਅੱਲਾਹ ਹਜ਼ੂਰ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਕੋਈ ਕਰ ਦਿੱਤੀ ਸੀ ਨਾ ਕਿ ਉਮਤ ਤੇ ਬਦਹਾਲੀ ਆਏਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਇਨਸਾਨ ਦੀ ਸਰਿਸ਼ ਕਿਆ ਹੈ। ਅੱਛਾ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ, ਇੱਕ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਸਵਾਲ, ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਇਜਾਜ਼ਤ ਚਾਹਾਂਗਾ। ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਲੈਣਾ ਹੈ। ਜੀ ਜੀ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁਣ ਮੈਂ ਜਮਾਤ ਅਹਿਮਦੀਆ ਨਾਲ ਤਲਕ ਰੱਖਣਾ, ਮੇਰੇ ਕੋਲ ਕੋਈ ਐਸੀ ਗੱਲ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਖਿਲਾਫੇ ਗੁਫ਼ਤਗੂ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜਾਂ ਮੈਂ ਐਸੀ ਗੱਲ ਕਰਨਾ ਵਾ, ਤੇ ਥੱਲੇ ਜਿਹੜੇ ਮੁਸਲਮਾਨ ਨੇ ਤਾਜਦਾਰ ਖਤਮ ਨਬੂਵਤ ਦਾ ਨਾਰਾ ਲਾਉਣ ਵਾਲੇ, ਉਹ ਥੱਲੇ ਲਿਖਦੇ ਨੇ ਕਿ ਇਹ ਦੇखें मिर्जा साहब की तलीम पेश कर रहे हैं। ਤੇ ਜਿਹੜੇ ਮੁਸਲਮਾਨ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਪੁਣਦੇ ਨੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੀਆਂ, ਮੇਰੇ ਕੋਲ 50 ਵੀਡੀਓ ਪਈਆਂ ਨੇ, ਅਮਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਵੀ ਵਿੱਚ ਹੀ ਪੁਣਦੇ ਨੇ, ਇੱਥੇ ਮਹਜ਼ਬ ਇਨਸਾਨ ਬਣ ਕੇ ਬੈਠੇ ਨੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਇੱਥੇ ਟਿਕਟੋਕ ਦੇ ਉੱਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਮੁਸਲਮਾਨ ਹੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੱਢਣੇ ਨੇ। ਇੱਕ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਨਾ ਕਿ ਅਹਿਮਦੀ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀ ਨੂੰ ਗਾਲਾਂ ਕੱਢੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਮੁਸਲਮਾਨ ਹੀ ਥੱਲੇ ਜਿਹੜੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਨੰਗੀਆਂ ਤੇ ਗੰਦੀਆਂ ਗਾਲਾਂ। ਉਹ ਇਹ ਤਲੀਮ ਕਿਹੜੇ ਨਬੀ ਦੀ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ? ਅਸੀਂ ਤੇ ਚਲੋ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀ ਤਲੀਮ ਪੇਸ਼ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਇਹ ਕਿਹੜੇ ਨਬੀ ਦੀ ਤਲੀਮ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ? ਇਹਦਾ ਕੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਜਵਾਬ ਹੈ? ਹਾਂ, ਇਹ ਵੀ ਪੁੱਛਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਕਿਹੜੇ ਨਬੀ ਦੀ ਤਾਲੀਮ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ। ਤੁਹਾਨੂੰ ਨਾ ਸ਼ੇਰਾਂ ਦੀ ਸ਼ਕਲ 'ਚ ਜਵਾਬ ਦੇਣਾ। ਜੀ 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 ਜੀ। ਮੁਨੱਵਰ ਰਾਣਾ ਮੇਰਾ ਨਹੀਂ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜਵਾਬ ਤੇ ਮੇਰਾ ਵਿੱਚ ਹੀ ਰਹਿ ਗਿਆ। हाँ जी फरमाओ। बस इतनी इल्तिजा है तुम इसे गुजरात मत करना, तुम्हें इस मुल्क का मालिक मैं जीते जी बनाता हूँ। कहंदा ਉਹ ਮੈਂ ਅੱਗੇ ਸੋਚਦਾ ਸੀ ਨਾ ਵੀ ਹਕੀਕਤ ਲਈ ਪੜਨ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਇਹ ਸਾਰਾ ਮੇਰੇ ਤੇ ਗਜ਼ਬ ਭੜਕ ਰਿਹਾ ਹੈ। ਕਹਿੰਦਾ हुकूमत का हर एक इनाम है बंदूक साजी पर, मुझे कैसे मिलेगा, मैं तो बैसाखी बनाता हूँ। मैं तो हकीकत वही पढ़ना, मैनू कितों ये नाम लभना है। ते अगर आप अच्छे नेक नियत अच्छे तरीके से पढ़े ना, आखिरी शेर सुन लो, एक आखिरी शेर सुन लो, आप पे असर ना हो। सुन ले बात उनकी, सुन ले तेरे तरफ जी। तुझे ए डैश अब मैं तुझे ए डैश अब का तुझे ए डैश अब कैद खाने से गुजरना है। डैश वाली थां ला लो ना, भावें टुट सकन। जी जी। तुझे डैश अब कैद खाने से गुजरना है, तुझे मैं इसलिए दुख दर्द का आदि बनाता हूँ। बेशक बेशक। बहरहाल सानू किथों नाम लभना, सानू तो ਇਹੋ ਕੀ ਲੱਭਣਾ ਜੀ, ਸਾਡਾ ਤਾਂ ਕਸੂਰ ਹੈ ਵੇ ਅਸੀਂ ਕੀ ਕਤਲ ਵਹੀ ਪੜਨੇ ਆ ਤੇ ਆਂਦੇ ਨੇ ਕੀ ਕਤਲ ਵਹੀ ਕਿਉਂ ਪੜਨਾ ਹੈ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਹੁੰਦੇ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਇਨਾਮ ਦਿੰਦੇ। क्यों ना मियां चट्टू एग्जांपल दे सकता हूं आपको। वकील दे नाल वादा कीता है जे तू पास कर लिया ना 10 सवाल ते फिर गुफ्तगू हो जाएगी। वो बड़ा अच्छा वाला तुसीं दस्सियो।
जी अजय मियां चट्टू ने यही आख्या है 1907 की गल। अगर आप नेक नीति से पढ़ लेना हकीकतुल वही तो असर ना हो तो मुझे बताइएगा। नीयत मेरी नेक किस तरह हो सकती है? मैं बताता हूँ ना, मैं बताता हूँ आपको। आपने अभी कुछ अर्सा पहले कुछ 10 को इतराज किए, ठीक है। आपको फिर कहा गया कि इतराज जो है, बल्कि 10 इतराज से पहले आपके पास लोग आए, ठीक है, कि आप अपने इतराज बताएं, आपको तसल्ली बख्श जवाब देंगे। आप काफ़ी अरसा तो सवाल ही नहीं दे रहे थे उन्हें। इवेंचुअली आपने सवाल दिए और मेन 2 पेशन गोइयों के सवाल दिए, ठीक है, मोहम्मदी बेगम के साहिबा के बारे में और दूसरी जो है वो अंजाम आतम के बारे में। उसके ऊपर उन्होंने हर एंगल को कवर करने के लिए तसल्ली बख्श जो है प्रोग्राम किए और हर एंगल से उन्होंने, और काफ़ी टाइम लेके 2-2.5 घंटे एक पेशन गोई उन्होंने प्रोग्राम किए। अब आप ये देखें कि आप उस प्रोग्राम को, आपको कहा गया कि अब ये प्रोग्राम देख लें, आपके कोई काउंटर सवाल हैं, कोई इसका जवाब दें, कोई सारा वो करें, क्योंकि यही बेहतरीन तरीका है कि पहले पूरी बात सुननी चाहिए। पूरी बात सुन के फिर लाजमी बात है, मैंने भी वो प्रोग्राम देखा है, यकीन करें इतना दिल पे असर हुआ कि, और इतना ज़बरदस्त वो एक अल्लाह का भेजा हुआ जो उम्मती नबी है वो कैसे उसकी सच्चाई जाहिर होती है, वो इतनी वाज़ेह तौर पे जाहिर हुई। आपने वो प्रोग्राम तक भी मुझे नहीं पता कि देखा भी है कि नहीं, ना उसका कोई जवाब दे सके ना कुछ कर सके, लेकिन इधर उधर जाके बस इल्ज़ाम दी जा रहे हैं और उस प्रॉपर चैनल को आप नहीं फॉलो कर सके, जिससे साफ पता चलता है कि आपका मकसद सिर्फ और सिर्फ जो है वो इश्तियाल डालना, हाशियाई करके, गलत बयानी करके, बस एक कन्फ्यूजन डालना, हमारे खिलाफ एक लोगों को भारना, बस वो मकसद है। असल जवाब को समझना आपका मकसद नहीं है, वरना फिर आप उसका जवाब देते जो आपसे नहीं दिया गया। नहीं, गलत बात। इंसाफ का तकाजा ये था कि 10 सवाल किए गए थे, उसके लिए 2 घंटे, 4 घंटे, 6 घंटे, 8 घंटे, 10 सवालों के लिए 10 घंटे। एक सवाल का 1 घंटे में जवाब तो हो सकता है ना यार। अगर 10 सवालों के लिए 10 हफ्ते लग रहे हैं या 10 महीने लग रहे हैं, तो मेरे पास इतना टाइम नहीं है कि मैं उसको फॉलो करूं। मैंने नहीं देखा वो आपका प्रोग्राम, वो तो कई रोज से जारी है। अभी भी शायद कहते हैं कि कुछ सवालों के रहते हैं जवाब। बात तो इतनी सही थी कि इन्होंने कहा कि आप ये इतराज़ सीधे बता दें, बजाय इसके कि हम ये जो ओवरलैपिंग करते हैं गुफ्तगू के दौरान, आप हमारी तहरीरों पर 10 बड़े बड़े एतराज़ात कर दें, हम उसका तहकीकी जवाब दे देंगे। मैंने कहा ठीक है। अब हुसैनी साहब, क्या ये बेइंसाफ़ी की बात है कि 10 सवालों के जवाब 10 घंटों में मुकम्मल हो जाने चाहिए? इन्होंने एक सवाल का जवाब दिया मेरे ख्याल है 4 घंटे लगा के, और 10 सवालों के जवाब अभी भी इन्होंने मुकम्मल नहीं दिए। चलता ही रहा सिलसिला, यहाँ तक कि मतलब जो साहिल था वो फोत हो गया। मुजीब का सवाल नॉन एंडिंग, मुजीब का जवाब चलता रहा है, साहिल की फोतगी हो गई है, साहिल दुनिया से रुखसत हो गया है। मैंने तो यहाँ तक देखा आमिर साहब, जब उन्होंने जो जवाब दिया, और आपको पता है हर एंगल से जब जवाब देना हो तो उसको टाइम चाहिए, कितना टाइम चाहिए? तो उसके बाद उन्होंने एक जो आपका अंजाम आतम की पेशेंट गोई जो है वो पूरी पेशेंट गोई थी, सिर्फ एक छोटा सवाल नहीं था आपका। उस पूरी मैंने सिर्फ इतना कहा था, मैंने बात तो सुन लें। उसके बाद वो सारा उन्होंने जवाब दिया। मैंने तो यहाँ तक देखा कि आपके प्रोग्राम में आपके ही लोग आपको रिक्वेस्ट कर रहे थे कि उसका कोई जवाब दें। आपने बकायदा ये भी कहा था कि मैं आज दोपहर तक इसका जवाब दे दूंगा, ठीक है, अपने लोगों को आप कह रहे थे, लेकिन वो आपसे जवाब नहीं ना दिया गया, और अब आप कह रहे हैं कि आपसे प्रोग्राम ही नहीं देखा गया। सुन लें, आप खुद अपनी सिचुएशन देख लें कि आपका मकसद क्या होता है। इसलिए जब भी कोई चीज़ नेक नीति से पढ़ेंगे ना, मैं जो पैगंबर की और जो उम्मती नबी की बातें, सीता हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बातें उनके मुखालफिन है, वो अगर पूरी तरह पढ़ लेना और हर एंगल से पढ़े, बजाय ये कि मुखालिफ की नज़र से, तो फिर लाजमी उनके दिल पे भी असर होगा। मैं जो समझता हूँ, मेरे ख्याल से आप भी अगर उसको एक तरीके से पूरा प्रोग्राम देखते तो आपको बाकी असर होता, अगर आप बाकी जवाब ढूंढ रहे थे। भाई बात यह है ट्रुथ सीकर साहब कि हमने संजीदगी से सवाल किए थे,
اور ہمیں یہ توقع بھی تھی کہ جواب بھی سنجیدگی سے دیے جائیں گے، لیکن میری نظر میں سنجیدگی اس وقت ختم ہو گئی جب ایک تو جس پلیٹ فارم پر سوال کیے گئے اس پلیٹ فارم کو ہمارے لیے دروازہ ہی بند کر دیا گیا، اور انہوں نے کہا کہ آپ اس جواب کو سن کر اس کا اگر کوئی جواب دینا چاہتے ہیں تو اپنے پلیٹ فارم پر جا کر دیں۔ حالانکہ جس پلیٹ فارم پر بات ہو رہی تھی، جہاں سے اب یہاں پر میری آپ سے بات ہوتی ہے سہنی صاحب کی براڈ پر، اور ہمارے درمیان کوئی بات طے ہو جاتی ہے کہ سنجیدگی سے میں ایک سوال کروں گا یا 10 سوال کروں گا، آپ اس کا جواب دیں گے، آپ یہاں جواب دینا شروع کر دیں 4-6 گھنٹے لگا کے اس میں جو جائز نجائز باتیں کر کے اس کے بعد میرے لیے یہ براڈ ہی بند کر دیں اور کہیں کہ آپ اپنی براڈ پر جا کر بات کریں، کیا یہ انصاف کی بات ہے؟ پھر ایک بات سن لیں جواب دے دیں، اور آپ نے ان کو کہا تھا کہ میں بتاتا ہوں آپ کو، میں جواب سنیں نا، میرے پاس نہیں دیا گیا۔ ان کی پہلے دن کی جو 4 گھنٹے کی وہ ناجائز گفتگو تھی، اس کا میں نے جواب تیار کر کے رکھا ہوا تھا، میں دینے لگا ہوں، آگے سے انہوں نے پھر 4 گھنٹے کھڑکا دیا محمدی بیگم کے نام پر۔ ہاں تو اس کا جواب آپ نے ریکارڈنگ بھیجنی تھی نا، آپ اپنی براڈ پہ آپ نے سب کو یہ کہا تھا۔ اس طرح یہ ہمارے درمیان میں کی اس کا بات اس جواب طرح کی آج نہیں دوپہر تک دے دوں گا۔ اپنی براڈ پہ آپ اپنے بندے آپ سے پوچھ رہے تھے اور آپ نے کہا تھا کہ ہاں جی میں ریکارڈنگ کرتا ہوں آدھے گھنٹے تک، وہ جواب میں اپنا دے کے تو اس کی ریکارڈنگ بھیج دوں گا، ٹھیک ہے؟ اپنے بندوں کو آپ نے کہا وہ بھائی دنیا میں میری بات سنیں، اگر ایک سمپل سا سوال کیا جائے جو میں نے کیا تھا کہ یہ 5 جھوٹ ہیں اور 5 پیش گوئیاں ہیں جو جھوٹی نکلی ہیں میری نظر میں، آپ کہیں کہ یہ غلط کہہ رہا ہے، یہ 5 سچ ہیں اور یہ 5 پیش گوئیاں بھی سچی نکلی ہیں، لیکن ایک پیش گوئی کا مثال کے طور پر عبداللہ آتم کی پیش گوئی کو میں نے کہا کہ یہ جھوٹی نکلی ہے، اس کو سچا ثابت کرنے کے لیے کتنا ٹائم چاہیے؟ کوئی کو ہر اینگل سے دیکھنا ہوگا نا، ہر اینگل سے دیکھیں تو پھر کتنا ٹائم لگ جاتا ہے؟ ہر اینگل جواب دینا تھا، ہر اینگل سے دیکھ کر کتنا ٹائم لگ جاتا ہے؟ السلام علیکم، کی حال ہے فضانی صاحب، کیسی طبیعت ہے؟ یہ اچھی سنجیدہ بات ہے جو آپ نے کی ہے کہ ایک سوال پھر 10 سوالوں کے جواب ابھی تک مکمل نہیں ہوئے، ہو گئے مکمل؟ پوچھنا ذرا ان سے۔ امن جی صاحب یہ سارے بہانے ہیں، آپ نے آپ کے اپنے بندے آپ سے بار بار پوچھ رہے تھے یار اپنے جانے میں جانو، وہ اس کو چھوڑ دیں۔ آپ نے کہا کہ میں روز ہم سناتے ہیں تک ریکارڈنگ کر کے اپنی براڈ پہ اپنے لوگوں کہہ رہے تھے کہ ادھر ہی میں ریکارڈنگ کروں گا، کو تو ہم روز جواب بھیج دوں گا، وہ آپ سے نہیں ہوا۔ السلام علیکم، کیسی طبیعت ہے؟ بات اصل میں سی ہے، بات اتنی سی ہے ٹروتھ سیکر صاحب کہ اگر سنجیدگی سے سوال کیے گئے تھے، سنجیدگی سے جواب دیے جاتے، ہمارے لیے وہ دروازہ نہ بند کیا جاتا، ایک ایک سوال کا جواب 1-1 گھنٹے میں دیتے، ہم بھی اپنے آپ کو باؤنڈ کر کے ان ساری باتوں کا جواب دے دیتے۔ جب ہم نے دیکھا کہ یہ تو لامتناہی سلسلہ ہے، 4-4 گھنٹے کی 6-6 گھنٹے کی روز براڈ لگ رہی، تو ہم نے کہا بس انہوں نے جواب نہیں دینے، انہوں نے اپنی تبلیغ کرنی، تو لگے رہے۔ غالباً اس میں پہلا سوال جو تھا وہ آتم کی پیشگوئی پورے ہونے کے متعلق تھا، میری طرف سے نہیں تھا، لیکن انہوں نے جواب پہلے آتم کا دیا تھا، میں نے تو محمدی بیگم کا پہلے رکھا۔ آپ کا پہلا سوال کیا تھا؟ میں نے جو 5 پیش گوئیاں پیش کی تھی ان میں پہلا آتم کا نہیں تھا، پہلا محمدی بیگم تھی۔ ٹھیک ہے، کہ محمدی بیگم کی پیشگوئی پوری ہوئی کہ نہیں ہوئی، جو باتیں اس میں کہی گئی تھیں، تو اس کا جواب اب تک شاید انہوں نے دے دیا ہوگا اور ٹروتھ سیکر صاحب نے سن بھی لیا ہوگا، تو اس کا خلاصہ بیان کر دیں ٹروتھ سیکر صاحب، تاکہ پتہ لگ جائے کہ کیا کہا ہے۔ ہاں 4-5 گھنٹے کی براڈ ہے، اس کا خلاصہ بیان کر دیں بھی کیا انہوں نے کہا، ہم سنتے ہیں بیٹھ کے۔ بھائی یہ کہتے ہر اینگل سے جواب دیا جائے۔ ایک سوال کا کم از کم خلاصہ، سوال کا جو جواب آیا اس کا خلاصہ پیش کریں تاکہ سب کو فائدہ پہنچے۔ تو سیکر صاحب ہاں کسی ایک کا بھی بیان کر دیں، 4-5 تو انہوں نے میرے حال وہاں پر پروگرام کیے ہیں نا، کسی ایک کا خلاصہ بیان کر دیں۔ جی السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ ہاں جی، وہ ساتھ ساتھ میری میٹنگ بھی چل رہی ہے۔ اچھا ٹھیک ہے۔ ہاں جی،
वो जो आप वीडियो जो है ना वो अवेलेबल है, उसको खुद देखे, वो सबसे बेस्ट है। उसमें वो उन्होंने हर एंगल से बताई है और बड़े अच्छे तरीके से। वो आपने सुनी है सारी? हाँ जी। अच्छा, तो जो आपने सुनी है उसका कोई थोड़ा सा खुलासा अपने लफ्जों में बयान कर दें। मेरा ख्याल है बेहतर है कि वो उसी को वीडियो को ही देखा जाए, और वो उन्होंने हर एंगल से। उसके बाद फिर आपके कोई सवाल उठते हैं या कोई चीज़ें हैं तो वो बताए, फिर मैं उनसे जाके। मेरा तो ख्याल है ये अच्छी तबलीग होगी कि आप उन्होंने बेहतरीन जवाब दिए हैं, उसका खुलासा बयान करेंगे तो सबको फ़ायदा पहुंचेगा कि ये बात उन्होंने बयान की है। हम आपको इंटरप्ट भी नहीं करेंगे, हम खामोशी से सुनेंगे। नहीं, मैंने यही नोट किया है कि वाकई जवाब ढूंढना होता है ना, वो पूरी बात सुने, क्योंकि आधी बात जो भी की जाएगी वो ना तो उसका जो है वो हो सकता है मैं कोई बात गलत कह दूं, और फिर ये भी है कि असर जो है ना, जो वाकई हक को तलाश कर रहा है, तो उसको पूरी बात सुन के। पहला सवाल था क्या वो, आपको याद है कि पहला क्या सवाल था? पेशेंट गोई के बारे में सवाल था, बल्कि पूरी पेशेंट गोई था। इंजाम आथम जो है, आथम के बारे में, इंजाम आथम की पेशगोई के बारे में सवाल था कि उसमें उन्होंने हर एंगल से कवर किया। जो आमिर नदवी साहब जो डिफरेंट करके जो सवाल करते रहते हैं ना, अच्छा उसमें जवाब देके ना, उसके बाद जो आमिर नदवी साहब इधर उधर जाके सवाल कर रहे थे ना, उन सारे सवालों का जवाब उसमें मौजूद है। मसलन ये है कि जी जो इधर किए हैं उनका भी, जो उधर किए हैं उनका भी, दोनों सवाल मतलब इधर किए हो या उधर किए हो, फिर तो मैंने अभी तक देखा नहीं कोई सवाल कि वो उसमें ना छोड़ा हो। उन्होंने हर एंगल से बहुत जबरदस्त प्रोग्राम था और बड़ा सबसे पहला मसला तो ये होता है कि इधर वाले और उधर वाले दोनों इकट्ठे कर लिए जाएं, दिल पे या हिजा हो जाए, या तो एक जा हो जाए तो फिर उसके ऊपर एंगल लगाए जाए हाथ पर। इससे सिर्फ इतना पूछ दें कि जो इमरान खान ने बात कही है कि अब्दुल्ला आथम की पेशगोई वो एक फरीक के बारे में उसने कही है या पूरे ग्रोह के बारे में कही है, सिर्फ इतना पूछ दें इनसे। मैंने हाँ जी जाके देख लें, हो जाता सिरा पकड़ के एक यहाँ पे जो एक नहीं वो जाना पड़ेगा वहाँ, इस तरह नहीं बात बनेगी। जवाब का मुझे पता है लेकिन मैंने जवाब नहीं देना, क्योंकि आपने फिर उसी को फिर वो कहते थे तो जवाब का इनको पता है, लेकिन ये नहीं चाहते कि उसका फैद हमें मिले। आप प्रोग्राम देखे, मिर्जा साहब ने जो हाशिया नहीं करते हैं, वो पेशगोई करते हैं, इसलिए उन्होंने आपको इजाजत नहीं थी दी कि आपके साथ मुनाज़रा किया जाएगा। उन्होंने कहा था आप सवाल लिखें और आपको अच्छा ठीक है जवाब दिया जाएगा। मैं कह रहा हूँ कि वो 4 घंटे उसी पैटर्न को फॉलो करें और वो जाके देखें आप जवाब, क्योंकि आपने हाशिया नहीं करनी होती है। एक छोटा सा सवाल किया है कि उन्होंने क्या बताया है कि अब्दुल्ला आथम की पेशगोई फरीक के बारे में थी या सिर्फ अब्दुल्ला आथम के बारे में थी? जी मैं आपको ये बता रहा था, क्योंकि आपने तो बात को रगड़ना है ना पकड़ के, ठीक है। आपने तो अपनी जो बात है मैं वो भी जवाब दूंगा, फिर उसको करेतना शुरू कर देंगे, फिर जो हवाला कहाँ पे लिखा हुआ है, ये कहाँ पे लिखा है, वो कहाँ पे, तो इसलिए बेस्ट यही है कि पूरा प्रोग्राम देखें। और आपके कहने पे भी किया था उन्होंने, और ये वैसे अल्लाह वाला .25 यूट्यूब चैनल है, उस पर वो वीडियोस रिकॉर्डिंग मौजूद है। आपको एक्सेसिबल है ना आमिर नदवी साहब? आपको पता है रिकॉर्डिंग किधर है, राइट? एक सवाल किया है, ये कहते हैं कि हर एंगल से जवाब दिया, एक एंगल से मैंने सवाल किया है और आप सुन लें जवाब इनका। इस सवाल का भी जवाब उसमें मौजूद है। इसका क्या है? इसका भी जवाब उधर मौजूद है। क्या जवाब है उधर? हाँ जी मैं आपको बता रहा हूँ ना कि उसका आपको नहीं याद? इधर नहीं उधर है। सही असर आप पे और सही समझ उसी वक्त आएगी आपको। मैं मान जाऊंगा, सिर्फ इतना जवाब दे दें कि उसने क्या, आपके मुनाजर ने क्या बयान किया है कि मिर्जा साहब ने पेशगोई एक फर्द वाहिद के बारे में की थी या पूरे ग्रुप के बारे में? बस जी वो प्रोग्राम देखें सारा, और उसके बाद उसको नहीं प्रोग्राम तो टिकट लेके देखना चाहिए। छोटे छोटे सवाल करके सिरे पकड़ के उसको रगड़ना शुरू कर देना, ये
इसलिए उन्होंने भी आपको इजाजत नहीं थी दी आपसे मुनाजा करने की, क्योंकि आपकी ये आदत है कि एक सिरे को पकड़ के हाशिरे करके फिर रगड़ते रहते हैं, जो आप मिल भी जाए उसको रगड़ते रहते हैं। इसलिए आपको इस साथ उन्होंने यही तरीका अपनाया कि आप सवाल रख दें और फिर आपको अलहदा से तसल्ली बस जवाब दिया जाएगा, वो जवाब आपको भेजा जाएगा, वो जवाब आप सुनिएगा, उसका कोई जवाब है वो आप दीजिएगा, या कोई सवाल बनते हैं वो दीजिएगा। तो इस तरह से इसको हाँ, तो उसी से सवाल पूछ रहा हूँ ना मैं। हाँ, तो करे ना, वो सवाल जो है वो उनको जाके करे ना। उन्होंने जिस तरह आपको पूरा आपने नहीं सुना, आपका तो ईमान ताज़ा हो गया, आपने हामी भरी थी, आपने बताया भरी सारी। मैं कह रहा हूँ कि आपने बताया कि आपका ईमान ताज़ा हो गया था, तो जो ईमान ताज़ा हुआ था जिन बातों को सुनकर, उनमें से इस सवाल का जवाब नहीं मिलता? मिलता है, बिल्कुल मिलता है। तो दें जवाब उसका। वो उधर जाके देखे ना, मैंने आपको पहले बताया कि इस तरह जो है ना वो फायदा कोई नहीं होता। बेस्ट यही है कि पूरी बात सुने जाके, ताकि आपको सही तरह समझ आए, उससे फिर आप भाई ठीक है। हाँ जी, उससे वरना यह है कि आपका फिर वो जो तरीका होता है ना कन्फ्यूजन डालना, हाशिराई डालना, आपने फिर वो शुरू कर देनी है। तो इसलिए ये जो तरीका उन्होंने अपनाया वो बेस्ट है। एक सिंपल सवाल पूछा है, इसके लिए मैं कह रहा हूँ कि आप जैसे अभी आप खरीदने की कोशिश कर रहे हैं, करी जा रहे हैं, रिपीट करते जा रहे हैं। मैं तो और भी उसमें से पूछ सकता हूँ, सिर्फ एक सवाल पूछा, पहली चोरी पहला ही फात, थोड़ी तो बस हो गई। हाँ, वो जब प्रोग्राम ही नहीं देखा, जिसका जवाब ही आपसे नहीं दिया गया, प्रोग्राम में क्या है, प्रोग्राम में इसी तरह की गप्पे ही है ना। जिसका आपसे जवाब नहीं दिया गया, आपके साथी सारे कह रहे थे कि इधर जवाब कदू देना है, तो आपने कहा कि क्या मैं जवाब देना है, जिन लोगों को इस एक सवाल का जवाब नहीं आता, इसमें तो कोई मसला ही नहीं है, मैं तो बस आज दोपहर को जवाब दे रहा हूँ, रिकॉर्डिंग बना के भेज रहा हूँ। जिन लोगों से इस एक सवाल का जवाब नहीं बन पा उस बात को, यही आप देख लें कि कितना जबरदस्त प्रोग्राम था कि आप जबरदस्त यार, लाजवाब कर दिया आपने। जवाब ही, हाँ, तो फिर आपसे जवाब नहीं ना हुआ, आपने कह के हाँ लाजवाब कर दिया आपको, कह रहे हैं, तो रहा हूँ मैं, लाजवाब कर दिया भाई आपने हमें। आपके अपने बंदे आपको कह रहे हैं, नहीं मैं वहां बैठा था, नजम बैठा था, ये सारे बैठे थे, कहते जी ना जवाब कदू देना है, लाजवाब करता ना, जवाब क्या देना जी, आप बड़े जी, ये वो हमें तो ये तो कोई मसला नहीं है, बड़ा सीधा मैं ना जवाब देना, ठीक है, हुनी मैं दोपहर ਨੂੰ जवाब दे के तो मैं रिकॉर्डिंग करना, ठीक है, वो ना रिकॉर्डिंग हुई ना वो जवाब हुआ, बस वो इतने दलाइल के सुनकर बेबस हो गए यार, आपके दलाइल सुनकर लाजवाब हो गए, बेबस हो गए हम। खुश हैं? हुआ तो यही, मैं तो कह रहा हूँ यही हुआ, खुश हो जाएं। लाजवाब कर दिया भाई आपने। वो फैक्ट्स आपके सामने रख रहा हूँ, मैं कौन सा कोई अपनी तरफ से बात कर रहा हूँ। मैं मान गया हूँ आपके फैक्ट्स तो मानने पड़ते हैं, फैक्ट्स होते हैं। झगड़ा खत्म हो गया ना फैक्ट्स मानने के बाद। यार वैसे बाकी गल्लां ਤੁਹਾਡੀ ਦੋਨਾਂ ਦੀ ਜੋੜੀ ਬੜੀ ਕਾਫੀ ਕੁਛ ਦਿਨ ਮੈਨੂੰ ਮਹਿਸੂਸ ਹੋ ਰਿਹਾ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। मुखालफ अलामा साहब ने मुखालफ बहुत अच्छा मिल गया। बच्चा मेरा मनु अंकल करके बुलांदा है ते मेरा दिल खुश हो जाता ट्रूथ सीकर। वैसे अलामा साहब कोई एडा बड़ा मसला नहीं, तुसी जिन्नियां मर्जी पेशगोइयां लै वो, मेरे को सिर्फ 2 लफ्जां च ओदा जवाब है। तमाम अच्छा ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਹੈ ਜਵਾਬ, ਤੁਸੀਂ ਦੇ ਦਿਓ। ਹਾਂ ਸਾਰੀਆਂ ਦਾ ਮੈਂ ਇਕੱਠਾ ਹੀ ਜਵਾਬ ਦੇਣ ਲੱਗਾ, ਸਾਰੀਆਂ ਪੇਸ਼ਗੋਈਆਂ ਦਾ ਇਕੱਠਾ ਹੀ ਜਵਾਬ। ਹਾਂ मेरे ख्याल है जवाब की बजाय तुसी अगर गोली हो तो वो दे दो या कैप्सूल। हाँ देखा हुसैनी साहब समझ गए कि गोली है, एक गोली सारियां पेशगोइयां दा 2 अरबी जवाब। अलामा साहब एक नाम आपने सुना होगा यूनुस, ठीक है, एक इस नाम के नबी गुजरे हैं हजरत यूनुस अलैहिस्सलाम। उन्होंने अपनी कौम के बारे में एक कोई वाइदाना पेशगोई की। ये कहाँ बात लिखी हुई है? सुन लेना यार, आप डिस्टर्ब कर, कोई रेफरेंस तो दे देना साथ है, रेफरेंस तो साथ सुन लेना, सुन ले, ठीक है। मतलब तो, हमने सिर्फ सुनना ही, सवाल नहीं करना। नहीं सवाल नहीं करना। उनकी कौम जो है ना, उनकी कौम जो है वो डर गई।
तो वो पेशगोई जो थी ना वो टाल गई। मैं कानों में उंगलियां देने लगा हूँ क्योंकि नबियों का नाम लेकर बगैर रेफरेंस के बंदा बात करे, मैं सुनना भी नहीं चाहता। आप करें, मैं म्यूट कर रहा हूँ अपना स्पीकर। चलो ना सुने अपना नहीं, मैं नहीं ना सुनता। अगर आप रेफरेंस से बात करेंगे तो मैं खत्म हो गई है, मेरी बात ही खत्म हो यूनुस अलैहिस्सलाम ने किसी के बारे में कोई पेशगोई की है, कुरान में लिखा हुआ है, हदीस में लिखा हुआ है, तो बयान कर। हाँ कुरान करीम में है, अभी मैं क्योंकि साथ लेके। अच्छा, मैंने सवाल सिर्फ इतना किया था सिद्धू साहब, क्या मैंने कोई जुर्म किया है? मैंने ये पूछा है कि अब्दुल्ला आतम की पेशगोई सिर्फ अब्दुल्ला आतम के बारे में थी कि पूरे फरीक के बारे में थी? मेरा गुनाह है ये सवाल पूछना? नहीं, अच्छा सवाल है। टूक सिकर भाई ने एक दिन बताया हमें इधर, लेकिन आज वो थोड़ा मसरूफ है, मसरूफियत की वजह से नहीं बता सकते। लेकिन वो ठीक कह रहे हैं। वो एक अल्लाह वाला यूट्यूब चैनल है, उसको सब्सक्राइब करें, सुने, लाइक करें, कमेंट करें, फिर वहाँ से आपको पता चलेगा। बिल्कुल ठीक। जवाब उन्होंने बहुत जबरदस्त दिया है, लेकिन हम बता नहीं सकते। तो स्पीकर साहब ने वो जबरदस्त जवाब सुना है और ये बड़े कन्विंस हैं। हम चाहते हैं कि उसका खुलासा ये बयान कर दें। मैं वीडियो चला दूं? इतनी जबरदस्त चीज को नहीं ना सनी साहब ऐसे पेश कर दिया जाता। हाँ जी, वो वहीं जाके देखनी होती है। हाँ, आप कहते हैं तो मैं रिकॉर्डिंग चला देता हूँ। हाँ नहीं, वो तो वो चला ले सर, मैं देखूंगा। यहाँ लगी हुई है फिल्म आई थी। मतलब ये है कि अगर स्टोरी पहले सुना दें तो ठीक। सैनी साहब वो वाकया तो रिपीट कर दे, वो जो हजरत यूनुस अलैहिस्सलाम वाला। हाँ जी, हजरत यूनुस अलैहिस्सलाम वाला जो वाकया वो तो रिपीट कर। पता नहीं अब वो कुरान शरीफ में से पढ़ के कि क्या लिखा है। पढ़ लेना, आपको तो पता ही है सारा। नहीं, किस बारे में लिखा, किस सूरत में लिखा? सैनी साहब को बताएं, सूरत खोलें, पढ़ दें। सूरत यूनुस विच ही होना चाहिए। हाँ देखो जरा की लिखा, क्योंकि आखिरी सहारा वही है। कुरान करीम ਵਿੱਚ ਤੇ यूनुस ਦੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਦਾ ਹੀ ਜ਼ਿਕਰ ਮਿਲਦਾ ਜ਼ਿਆਦਾ। ਉਹ ਵਿਚਾਰੇ ਆਪੋਂ ਫਸ ਗਏ ਤੇ ਉਹਨੇ ਕਹਿੰਦੇ ਰੱਬੇ ਨੇ ظلمت نفسي فاغفر لي فإنه لا يغفر الذنوب لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين। إني كنت من الظالمين। اللہ تعالیٰ کہندا اگر یہ لفظ نہ کہندے میں قیامت دے دن تک انہاں نوں مچھی دے پیٹ دی باہر نہیں۔ جا لو جی ترنیت بھائی نے لکھا کہ کیا کبھی ریلو کٹوں اور تھاری کے بینگنوں کو شرم بھی آتی ہے؟ یا مکمل ڈٹائی کی مورتی بن چکے ہیں ذلتوں کے؟ پتہ نہیں کہ لکھا وہ کٹی پتنگوں والی کیسٹ اچھا انہوں نے کسی نے مجرا دیا کہ یہ رہ گیا اس میں سے۔ ਇਹ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਪੇ ਕਰਦੇ ਸਨ ਨਾ ਉੱਥੇ ਇੱਕ ਬਰਾੜ ਤੇ ਆਪਣੇ ਉਹ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀ ਨਬੂਵਤ ਦੇ ਦਾਅਵੇ ਦੇ ਬਾਰੇ ਜੀ ਉੱਥੇ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਉਹੀ ਆਖਿਆ ਮੀਆਂ ਹੋਰਾਂ ਨੇ ਬਈ ਤੁਹਾਡੀ ਇੱਕ ਕੇਸਟ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਪਿਛਲੇ 1.5 ਸਾਲ ਤੋਂ ਸੁਣ ਰਹੇ ਹਾਂ
ਤੇ ਇਹ ਅਸੀਂ ਬੜੀ ਵਾਰੀ ਸੁਣ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਤੁਸੀਂ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੋ ਇਹਨੂੰ ਬੰਦ ਹੀ ਰੱਖੋ। अच्छा ये मजलूम ने, टोनी साहब अच्छे आदमी ने लेकिन मजलूम ने, मेरी नज़र च ये मजलूम आदमी ने। अज इन्हां दे बारे एक कमेंट होर होया जे आखो तो मैं सुना देवां जी। बड़े ना इंज समझ लो कि इन्हां नूं बागी किया जा रहा सी ते इन्हां नूं सख्त लफज कहे जा रहे सन ना। ਜਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਚ ਇਸ ਕਿਸਮ ਦੇ ਲਫ਼ਜ਼ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਾਂ ਜੋ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਬੁਨਿਆਦ ਅਕਲ, ਇਲਮ, ਮੁਤਾਲਿਆ ਕੁਤਬ ਤੇ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹ ਜਿਤਨੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹ ਸਾਰੀ ਇਲਮ ਕਲਾਮ ਤੋਂ ਕਰਦੇ ਨੇ ਜੀ। ਕੋਈ ਗੱਲ ਆਪਣੇ ਕੋਲੋਂ ਜਾਂ ਸੁਣੀ ਸੁਣਾਈ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। नहीं इन्हां दी गल दुरुस्त भी हुंदी है, मैं इन्हां दी गल नाल इख्तलाफ नहीं रखदा ज़्यादा। जी जी जी। अफसोस ये वे कि इन्हां दे नाल जिहड़ी ज़्यादती कीती गई ना जी, वो मैं तुहानूं सुणाना। जिहड़ा इन्हां नूं अज बागी किया गया है, ये अगर तुसीं ना दूजे मेरी कार थल्ले आई वो चुक लो तो इहनूं मैं क्लिक करके निकल जाना तो फिर तुहानूं सुणाना। ठीक है। ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ? ਤੇ ਥੱਲੇ ਆ ਗਏ ਹੋ ਕਿਧਰੇ? ਕੀ ਮਸਲਾ ਹੋ ਗਿਆ? मैं क्या दूसरी कॉल नजर नहीं आ रहा। अच्छा ठीक है, ठीक हो गया, ठीक हो गया। ਉਹ ਜਿਹੜਾ ਉੱਤੇ ਆ ਜਾਂਦਾ ਉਹ ਨਹੀਂ ਨਜ਼ਰ ਆਂਦਾ। हाँ हाँ हाँ। मेरी आवाज आ रही है? जी जी आ रही। मैं आ रही है आवाज। नहीं आ रहा। कौन नजर नहीं आ रही? ਤੁਹਾਡੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ, ਤੁਸੀਂ ਜਿੱਥੇ ਵੀ ਬੋਲੀ ਜਾਓ। ਤੁਸੀਂ ਨਜ਼ਰ ਵੀ ਆ ਰਹੇ ਹੋ ਤੇ ਮੈਨੂੰ ਸੱਜੇ ਪਾਸੇ ਅਮਰ ਨਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ, ਫਿਰ ਅਹਿਮਦ ਸਾਹਿਬ, ਉਹਦੇ ਪੱਲੇ ਬਹਿ ਜਾਏ ਕਿ ਅਮਰ ਨਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ ਤੇ ਫਿਰ ਕਸ਼ਮੀਰੀ, ਇਧਰ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਤੇ ਅਤਾਉਲ। टोनी साहब सुनिए, एक तुहाडे बारे एक मैं